കർത്താവായ യേശു क्रिस्तुविന്റെ നിസ്തുല്യ നാമം വാഴ്ത്തപ്പെടട്ടെ. प्रभु यीशु मसीह के मधुर और मीठे नाम की स्तुति हो. होली स्पिरिट को ന്യൂ ടെസ്റ്റ്മെന്റ് में दिया गए वर्ड टू वर्ड्स है. പരിശുദ്ധാത്മാവിനെ കൊടുത്തിരിക്കുന്ന രണ്ട് പേരുകളുണ്ട്. एक है न्यूमा. न्यूमा न्यूमा ग्रीक में है. न्यूमा का मतलब विंड. विंड वो जॉन ഗോസ്പൽ ചാപ്റ്റർ 3 യോഹന്നാൻ എഴുതിയ സുവിശേഷം 3-ാം അധ്യായം നമുക്ക് കാണാൻ കഴിയും. കാറ്റ് എന്ന് നമുക്ക് കാണാൻ കഴിയും. അപ്പം ന്യൂമ എന്നുള്ള പദം പരിശുദ്ധാത്മാവിന് കൊടുക്കുന്നതായിട്ട് നമുക്ക് കാണാൻ കഴിയും. ചാപ്റ്റർ 3 വേഴ്സസ് 8, 3-ാം അധ്യായം അതിൻ്റെ 8-ാമത്തെ വാക്യം. ചാപ്റ്റർ 3 വേഴ്സസ് 8. तो विंड जो है इट इज अ पावरफुल, ഇറ്റ് ജനറേറ്റ്സ് പവർ. കാറ്റ് എന്നുള്ളത് അത് പവർ ജനറേറ്റ് ചെയ്യുന്നതാണ്. സോ ഹോളി സ്പിരിറ്റ് കംസ് ടു അവർ ലൈഫ് ടു ഗിവ് എസ് പവർ ടു ലീഡ് എ ക്രിസ്ത്യൻ ലൈഫ്. ജയകരമായിരിക്കുന്ന ക്രിസ്ത്യ ജീവിതം ജീവിക്കുവാൻ വേണ്ടി പരിശുദ്ധാത്മാവ് നമുക്ക് ബലം നൽകും. ദ സ്പിരിറ്റ് ഗിവ്സ് എസ് സ്ട്രെങ്ത് ടു വിറ്റ്നസ് एंड टू लीड ए क्रिश्चियन लाइफ. प्रभु की गवाही बनने के लिए और फलदायक जीवन जीने के लिए होली स्पिरिट हमें शक्ति और सामर्थ्य देता है. सेकेंड वर्ड जो है वो इब्रू में है, दैट इज जेनेसिस चैप्टर 2 വേഴ്സസ് 7. ഉൽപ്പത്തി പുസ്തകം 2-ാം അധ്യായം അതിൻ്റെ 7-ാമത്തെ വാക്യത്തിലാണ് പരിശുദ്ധാത്മാവിന് കൊടുത്തിരിക്കുന്ന രണ്ടാമത്തെ ആ ഒരു വാക്ക് അല്ലെങ്കിൽ പേര് നമുക്ക് കാണാൻ കഴിയും. कोई भी जरा हिंदी में पढ़े. चैप्टर 2 वर्सेस 7, जेनेसिस 2:7. तब यहोवा परमेश्वर ने आदम को भूमि की मिट्टी से रचा और उसके नथनों में जीवन का श्वास फूंक दिया और आदम जीवित प्राणी बन गया. God breathed in his nostrils and the breath of life. ജീവ ശ്വാസം. Now this is not wind. ഇത് കാറ്റല്ല. ദിസ് ഇസ് ജെന്റൽ ബ്രീസ്. मृदुआയിരിക്കുന്ന शांत से जो होता है ना, कभी कभी इवनिंग में जाके हम लोग पार्क में बैठेंगे तो एक विंड नहीं है बल्कि वो धीमी ब्रीज हमारे बॉडी में आता तो वेरी कूल होता है, राइट. इट कम्फर्ट्स, इट गिव्स लाइफ. ഇവിടെ കാറ്റല്ല ഇവിടെ ഉദ്ദേശിക്കുന്നത്. उसको जो इब्रू में जो दिया गया वर्ड है നെഷേമ, NESHAMAT, नेशेमाट का मतलब जेंटल ब्रीज. हम लोग पेंटिकोस लोगों को जेंटल ब्रीज उतना पसंद नहीं है. हम लोग को आवाज़ पसंद है, विंड. तो ज़्यादा पावर है तो मतलब ज़्यादा ताली बजाना जोर से, तो दैट इज़ देयर. बट sometimes Holy Spirit works like नशे में പോലെ किस तरह जीवन दिया. the Holy Spirit gives life, comforts us. നമുക്ക് ആശ്വാസം നൽകി നമുക്ക് ജീവൻ നൽകും. हमें जीवन देता है और हमें तसल्ली देता है जिस तरह वो जेंटल ब्रीज के जैसा. ठीक है. तो when we are studying God's word we have to pray, Lord fill me with the Holy Spirit to lead this Christian life. അതുകൊണ്ട് നമ്മൾക്ക് പ്രാർത്ഥിക്കണം, കർത്താവേ ഈ ക്രിസ്ത്യ ജീവിതം നയിക്കാൻ വേണ്ടി അവിടുത്തെ ബലവും വേണം, അവിടുത്തെ ജീവനും എനിക്ക് വേണം. परमेश्वर आपके इस वचन के अनुसार जीने के लिए मुझे सामर्थ्य भी चाहिए, मुझे जीवन भी चाहिए. इसके लिए अपने उस जीवन को मेरे जीवन में, मेरे इस आत्मा में फूको, so that I will be living like a spiritual person. आत्मिक व्यक्ति होकर जीने के लिए इस दुनिया में आप मुझे सामर्थ्य दें. सो विद दिस लेट्स टर्न टू मैथ्यू चैप्टर 13. मत्ताई एഴുതിയ സുവിശേഷം 13-ാം അധ്യായത്തിലേക്ക് നമുക്ക് വരാം. लास्ट टाइम मैंने आप लोगों को बताया चैप्टर 13 इज द चैप्टर ऑफ पैराबल्स. ദൃഷ്ടാന്തങ്ങളുടെ ഒരു അല്ലെങ്കിൽ ഉപമകളുടെ ഒരു ചാപ്റ്ററാണ് 13-ാം അധ്യായം. तमसीलों से भरा हुआ है, दृष्टांतों से भरा हुआ चैप्टर है चैप्टर 13, जिसमें हम लोग ने ऑलरेडी एक खत्म किया. आई एम नॉट गोइंग टू रिपीट दैट. ഒരെണ്ണം നമ്മൾ ഓൾറെഡി തീർത്തു, നിലങ്ങളുടെ ഉപമ, ദ പാരബിൾ ഓഫ് ദ സോവർ.
तो 4 डिफरेंट ग्राउंड्स, 4 अलग अलग जमीन के बारे में हमने देखा. टुडे we are going to look at the second parable. രണ്ടാമത്തെ ഉപമ നമ്മൾ നോക്കാൻ പോവുകയാണ്. സെക്കൻഡ് പാരബിൾ वो चैप्टर 13 का 24 से लेके 30 तक लिखा गया है. അത് 24 വാക്യം തൊട്ട് 30 വാക്യം വരെ നമുക്ക് അത് കാണാൻ കഴിയും. मैं पढ़ता हूँ, आप लोग गौर से सुनिएगा, नहीं तो आपके बाइबल में देखिए. 24 वर्ष. उसने उन्हें एक और दृष्टांत दिया कि स्वर्ग का राज्य उस मनुष्य के समान है जिसने अपने खेत में अच्छा बीज बोया. वर्सेस 25. पर जब लोग सो रहे थे, उसका बैरी, उसका दुश्मन आकर गेहूं के बीच जंगली बीज बोकर चला गया. അപ്പോൾ സ്വർഗരാജ്യം ഒരു മനുഷ്യൻ തൻ്റെ നിലത്ത് നല്ല വിത്ത് വിതച്ചു. 25 വാക്യം, മനുഷ്യർ ഉറങ്ങിയപ്പോൾ അവൻ്റെ ശത്രു വന്ന് ഗോതമ്പിൻ്റെ ഇടയിൽ കള വിതച്ചു. അപ്പോൾ 2 കാര്യം അവിടെ ഉണ്ട്. ഒന്ന് ഗോതമ്പ്, 2 കള. तो वहां पर 2 बीज को देख सकते, एक है गेहूं का बीज और दूसरा जो है जंगली बीज. डिड यू सी दैट? अभी ये पैराबल और वर्सेस 47 से लेके 50 वाला पैराबल सेम है. थोड़ा थोड़ा डिफरेंस है, लेकिन मीनिंग सेम है. ഈ ഉപമയും 47 തൊട്ട് 50 വരെ വാക്യത്തിലുള്ള ആ ഉപമയും ഏകദേശം ഒരുപോലെയാണ്. 47 में देखो क्या है, 47 वाक्यത്തിൽ എന്താ നോക്കിക്കേ. फिर स्वर्ग का राज्य उस बड़े जाल के समान है जो समुद्र में डाला गया और हर प्रकार के मछलियों को समेट लाया. പിന്നെയും സ്വർഗരാജ്യം കടലിൽ ഇടുന്നതും എല്ലാ വക മീനും പിടിക്കുന്നതുമായൊരു വലയോട് സാദൃശ്യം. അപ്പോൾ വലിയ വല ഇട്ടു, എല്ലാ ടൈപ്പ് മീനും കയറിയ ആ വല സ്വർഗരാജ്യത്തോട് സമം. ഓക്കെ, അപ്പോൾ ഈ ഉപമയും നമ്മൾ നേരത്തെ പറഞ്ഞ വിത്തിൻ്റെ 2 വിത്തും കളയുടെ ഉപമയും അത് ഏകദേശം ഒരേ അർത്ഥമാണ്. ഓക്കെ, ആർ യു അണ്ടർസ്റ്റാൻഡിങ് ദിസ്? सो पैराबल ऑफ वीट एंड टेयर्स, गेहूं और जंगली जो बीज का जो दृष्टांत है, पैराबल है, और जो जाल 47 से जब हमने पढ़ा हुआ जाल का जो पैराबल है, मीनिंग एक ही है. वी आर गोइंग टू लुक बोथ द पैराबल्स वेरी सून. तो सबसे पहले हम लोग आएंगे, ये अच्छा बीज क्या है? व्हाट इज दिस गुड सीड? ये നല്ല വിത്ത് ഏതാണ്? वर्सेस 24, 13-24, वर्सेस 24, ये अच्छा बीज क्या है करके मैं आप लोग को 4 पॉइंट्स देता हूँ. 4 पॉइंट्स നിങ്ങൾക്ക് തരാം ഈ നല്ല വിത്ത് ഏതാണ്, ये अच्छा बीज क्या है देखने के लिए. 4 पॉइंट्स. नंबर 1, वर्सेस 37 में जब हम लोग आएंगे 13-37 वाक्य. बाय द वे 36 से लेके 43 जो है ये पैराबल का एक्सप्लेनेशन जीसस खुद करता है. ഓക്കെ, ഈ ഉപമയുടെ എക്സ്പ്ലനേഷൻ യേശു തന്നെ ചെയ്യുന്നു 36 തൊട്ട് 43 വരെയുള്ള വാക്യങ്ങൾ. ഓക്കെ, तो ये गुड सीड क्या है? ഈ നല്ല വിത്ത് ഏതാ? 37 വേഴ്സസ് 37 വാക്യം देखिए आप लोग सब लोग अपने बाइबल में. നല്ല വിത്ത് വിതയ്ക്കുന്നവൻ മനുഷ്യപുത്രൻ. നമ്പർ 1, ഒന്നാമത്തെ പാഠം, നല്ല വിത്ത് വിതയ്ക്കുന്നത് ആരാണ്? യേശു ക്രിസ്തുവാണ്. മനുഷ്യപുത്രൻ യേശു ക്രിസ്തുവാണ്. 37, उसने उनको उत्तर दिया कि अच्छा बीज को बोने वाला मनुष्य का पुत्र है. तो अच्छा बीज को कौन बोता है? मनुष्य का पुत्र, जीसस. तो नंबर 1 लेसन, मैं और आप लोग खुद नहीं यीशु के पास आया, यीशु ने इनिशिएटिव लिया, यीशु ने हमारे अंदर बीज को बोया, इसके लिए हम लोग प्रभु के राज्य में आए. सो हु इज द वन हु बिगेन द जर्नी? जीसस. ദാറ്റ് ഇസ് നമ്പർ 1 ലെസൺ. യേശുവാണ് ഈ യാത്ര തുടങ്ങിയത്. നമ്മൾ ആരും യേശുവിനെ തപ്പിപ്പോയതല്ല. യേശു നമ്മളെ തിരഞ്ഞെടുത്തു, യേശു നമ്മുടെ കർത്താവിൻ്റെ രാജ്യത്തിലാക്കി. യേശുവാണ് ഈ വിത്തിനെ എന്ത് ചെയ്തത്? വിതച്ചത്. അതാണ് ഒന്നാമത്തെ പോയിന്റ്, നമ്പർ 1. നമ്പർ 2, 43, 43 വാക്യം നോക്കിക്കേ. 43 में लिखा है,
उस समय धर्मी अपने पिता के राज्य, तो ये लोगों को स्वर्ग में एक पिता है, फादर है. दे हैव गॉड एज देयर फादर. दैट इज द सेकेंड लेसन. दैट इज द सेकेंड पॉइंट. 43 വാക്യം നോക്കിക്കേ. അന്ന് നീതിമാന്മാർ തങ്ങളുടെ പിതാവിൻ്റെ രാജ്യം. അപ്പം ഈ നല്ല വിത്തുള്ളവർക്ക് ആരുണ്ട് സ്വർഗത്തിൽ? ഒരു പിതാവുണ്ട്. जो अच्छा बीज है स्वर्ग में कौन है उनके लिए? एक अच्छा पिता है, फादर है. दैट इज नंबर 2. പിതാ ഹെ, ഇസ്കെ ലിയെ ദേ ആർ ഇൻ ദ ഫാമിലി ഓഫ് ഗോഡ്. സ്വർഗത്തിലൊരു പിതാവ് ഉള്ളത് കൊണ്ടാണ് അവർ ദൈവത്തിൻ്റെ കുടുംബത്തിലെ അംഗമായിരിക്കുന്നത്. നമ്പർ 3, 43 വചൻ മെയ് തേർഡ് ക്ലൂ, മൂന്നാമത്തെ കാര്യം 43 വാക്യത്തിലുണ്ട്. അന്ന് നീതിമാന്മാർ. മൂന്നാമത്തെ പാഠം, ഈ നല്ല വിത്ത് ആരാണ്? നീതിമാന്മാരാണ്. 43 देखिए. उस समय धर्मी रास्तबाज. तो ये अच्छा बीज कौन है? रास्तबाज लोग, धर्मी लोग. व्हाट डज दैट मीन? इट मीन्स people who have right relationship with God and people who does things right. Okay, that is the meaning of righteous. എന്താ നീതിമാന്റെ അർത്ഥം? ദൈവവുമായിട്ടുള്ള ബന്ധത്തിൽ ആയിരിക്കുന്നവരും അനുദിനം അവരുടെ ജീവിതത്തിൽ ശരിയായ ജീവിതം ജീവിക്കുന്നവരുമായ നീതിമാൻ. प्रभु के साथ के रिलेशनशिप में है, नंबर 1, और दिन प्रति उनके जीवन में दे डू व्हाट इज राइट बिफोर द आईज ऑफ गॉड. दे आर नॉट परफेक्ट, അവർ പെർഫെക്റ്റ് അല്ല, ബട്ട് ദേ ഡു റൈറ്റ് വാട്ട് ഇസ് റൈറ്റ് ബിഫോർ ഗോഡ്, റൈച്ചസ്. ഓക്കെ, എന്താണ് ഇവരുടെ അവസാനം? ഇൻകാ ഡെസ്റ്റിനി ക്യാ, ഇൻകാ എൻഡ് ക്യാ ഹൈ? വാട്ട് ഇസ് എ ഡെസ്റ്റിനി? वर्सेस 43, 43 വാക്യത്തിലുണ്ട്. ഉസ് സമയ ധർമ്മി अपने पिता के राज्य में सूर्य की नाई चमकेंगे. അവർ തന്റെ പിതാവിന്റെ രാജ്യത്തിൽ സൂര്യനെ പോലെ പ്രകാശിക്കും. സോ ദേ വിൽ क्या लिखा है? ദേ വിൽ ഷൈൻ ഫോർത്ത് ആസ് ദ സൺ. 14 കാര്യം നമ്മൾ നല്ല വിത്തിനെ കുറിച്ച് പഠിച്ചു. 4 बातें हमने अच्छे बीज के बारे में देखा. डिड यू सी दैट? नंबर 1, യേശു മസീനെ ബോയാ ഹെ, യേശുവാണ് അവരെ വിതച്ചത്. 2, ദേ ഹാവ് എ ഗോഡ് ആസ് ദിയർ ഫാദർ, പിതാവായ ദൈവം സ്വർഗത്തിലുണ്ട്. നമ്പർ 3, ദേ ആർ റൈച്ചസ്, അവർ നീതിമാന്മാരാണ്. लोग रास्तबाज लोग हैं, धर्मी लोग हैं. एंड नंबर 4, one day ദേ വിൽ ഷൈൻ ലൈക്ക് സൺ, അവർ സൂര്യനെ പോലെ എന്ത് ചെയ്യും? സൂര്യനെ പോലെ പ്രകാശിക്കും. You know what does that mean? It means in the Old Testament light shows God. പഴയ നിയമത്തിൽ ലൈറ്റ് എന്ന് പറയുമ്പോൾ ദൈവം, ന്യൂ ടെസ്റ്റ്മെന്റ് में ലൈറ്റ് मतलब God. So they will be like their God. ദൈവത്തെ പോലെ, ക്രിസ്തുവിനെ പോലെ, മസീഹ് के जैसा they will become on that day. Who? Good seed, നല്ല വിത്ത്, good seed, अच्छा गेहूं का दाना. नो अभी कौन सा बच्चा है? അടുത്ത ഏതാണ് വിത്ത്? कौन बताएगा अनम्यूट करके? കള. टेर्स. ये टेर्स क्या कौन है? 39 वर्सेस में आइए, चैप्टर 13 वर्सेस 39. കള ദുഷ്ടന്റെ പുത്രന്മാർ, അത് വിതച്ചത് ശത്രു പിശാച്. जिस बैरी ने उनको बोया वो शैतान है. ओ, तो जंगली बीज को बोने वाला कौन है? शैतान है. सो evil one sows the tares. नंबर 2, 41, 41 वाक्य. मनुष्य का पुत्र अपने स्वर्गदूतों को भेजेगा और वे उसके राज्य में से सब ठोकर के कारणों को और कुकर्म करने वाले को इकट्ठा करेंगे. सो दे आर नॉट राइचियस, दे आर ऑपोजिट टू राइचियस.
They don't do right. They are evil. They are hypocrites. അവർ കപട വ്യക്തിക്കാരാണ്. അവരെക്കുറിച്ച് എന്താ പറയുക? 41-ാമത്തെ വാക്യത്തിൽ നോക്കിക്കുക, മനുഷ്യപുത്രൻ തൻ്റെ ദൂതന്മാരെ അയക്കും. അവർ അവൻ്റെ രാജ്യത്തിൽ നിന്ന് എല്ലാ ഇടർച്ചകളെയും अधर्मम प्रवर्तिക്കുന്നവരെയും अधर्म को करने वालों को भी परमेश्वर क्या करेंगे? अपने राज्य से निकाल. सो ये जो बैड सीड जो है who are they are the people who do not do right. वो लोग कौन है? वो लोग सही काम करने वाले लोग नहीं. they do sin, they practice sin. पापम प्रैक्टिस ചെയ്യുന്നവരാ. अभी हम लोग बोलेंगे कुकर्म करने वाले, बोलेंगे तो हमारे मन में कौन आता है? मर्डर करने वाला, जेल तोड़ने वाला, ബാങ്ക് ചോരി करने वाला, ജയിൽ പൊട്ടിച്ച് ഓടുന്നവൻ, ബാങ്ക് പൊട്ടി ഇത് പൈസ മോഷ്ടിക്കുന്നു. നമ്മുടെ മനസ്സിൽ ഇതെല്ലാം ഇങ്ങനെ ആയിരിക്കും വരുന്നത്, ഇടർച്ചക്കാർ ഇവരായിരിക്കും. लेकिन मैथ्यू चैप्टर 7 में जरा आइए, मत्ताई एഴുതിയ സുവിശേഷം 7-ാം അധ്യായത്തിലേക്ക് വരാം. उसका 22 से जरा देखिए. मत्ताई 7:22 മുതലുള്ള വാക്യം. 7:22. मैं पढ़ता हूं, आप लोग देखिए उधर क्या लिखा है. उस दिन बतेरे मुझसे कहेंगे, है प्रभु, ए प्रभु, हमने तेरे नाम से भविष्यवाणी नहीं की, और तेरे नाम से दुष्टात्मा को नहीं निकाला, और तेरे नाम से बहुत अचंभे काम नहीं किए. तब मैं उनसे खुलकर कह दूंगा कि मैं तुम्हें कभी नहीं जाना, ए कुकर्म करने वालों. यू चमत्कार करता है, चंगाई करता है, प्रोफेसी भी देता है. नाउ आई एम नॉट सेइंग सारा चंगा करने वाले, भविष्यवाणी देने वाले सारे लोग पापी लोग. आई एम नॉट सेइंग दैट. लेकिन कुकर्म करने वालों को बाहर से समझ में नहीं आएगा. दैट इज द थिंग. മനസ്സിലാകുന്നുണ്ട്? അവിടെ കൊടുത്തിരിക്കുന്നുണ്ട്, കർത്താവേ കർത്താവേ എന്ന് വിളിക്കുന്ന ഏവനുമല്ല സ്വർഗത്തിലായ പിതാവിൻ്റെ. എന്നിട്ട് 21, അന്ന് ഞാൻ അവരോട്, ഞാൻ ഒരു നാൾ നിങ്ങളെ അറിഞ്ഞിട്ടില്ല. അധർമ്മം പ്രവർത്തിക്കുന്നവരെ, ഈ അധർമ്മം പ്രവർത്തിക്കുന്നവർ എന്ത് ചെയ്യുമായിരുന്നു? പ്രവചിക്കുമായിരുന്നു, ഭൂതങ്ങളെ പുറത്തുമാക്കുമായിരുന്നു, പിന്നെ കർത്താവിൻ്റെ നാമത്തിൽ വളരെ വീരപ്രവൃത്തി ചെയ്യുമായിരുന്നു. അപ്പം അതിൻ്റെ അർത്ഥം വീരപ്രവൃത്തി ചെയ്യുന്നവർ എല്ലാവരും പാപികളാണെന്നല്ല കേട്ടോ. പ്രവചിക്കുന്നവരെല്ലാം പാപികളാണെന്നല്ല എൻ്റെ അർത്ഥം. എന്ന് പറഞ്ഞാൽ ഭാഗ്യമായി ലക്ഷണത്തിൽ നമുക്ക് മനസ്സിലാവത്തില്ല ഇത് കളയാണെന്ന്. അതാണ് അതിൻ്റെ അർത്ഥം. इसका मतलब क्या है? आप लोग कल से प्रोफेसी करने वाले सारे गलत है, चंगाई करने वाले सारे गलत है, ऐसा नहीं है. प्रोफेसी है, हीलिंग है, बड़े बड़े आश्चर्य मिराकल्स काम अभी भी होता है कलिसिया में. അത്ഭുതം നടക്കുന്നുണ്ട്, രോഗശാന്തി നടക്കുന്നുണ്ട്, ഇതെല്ലാം ദൈവസഭയിൽ നടക്കുന്നുണ്ട്. लेकिन एक बात समझना, ऐसे लोगों को बाहर से समझ में नहीं आएगा. दैट इज द मीनिंग ऑफ इट. तो ऐसे बीज, जो जंगली बीज है, ഈ കളകളെ ആരാണ് നട്ടത്? പിശാചകൻ. ऐसे जंगली बीज को किसने बीच में बोया है? शैतान ने बोया है. इनका डेस्टिनी क्या है? ഇവരുടെ അവസാനം എങ്ങനെയാണ്? ചാപ്റ്റർ 13 വേഴ്സസ് 42, 13-ന്റെ 42-ാമത്തെ വാക്യം. 42 इधर देखो क्या लिखा है. और उन्हें आग के कुंड में डालेगा और वहां रोना और दांत पीसना होगा. തീച്ചൂളയിൽ ഇട്ടുകളയും, അവിടെ കരച്ചിലും പല്ലുകടിയും ഉണ്ടാകും. കണ്ടോ? അപ്പോൾ ഇവരെ ഒരു ദിവസം കർത്താവ് എന്ത് ചെയ്യും? തീച്ചൂളയിലോട്ടിടും. परमेश्वर एक दिन इनको किधर डालेगा? आग की कुंड में परमेश्वर डालने वाला है. सो देयर डेस्टिनेशन इज ऑल्सो डिफरेंट. नाउ आपने देखा अच्छा बीज और जंगली बीज. अच्छा बीज को कौन बोलता है? जीसस. जंगली बीज को कौन बोलता है? शैतान. तो ईवल और गुड जो है दुनिया में यीशु आने तक मिंगल होते रहेगा. दैट इज द अंडरस्टैंडिंग. യേശു കർത്താവ് വരുന്നത് വരെ ദുഷ്ടനും നല്ലതും ഒരുമിച്ച് കിടക്കുന്ന അനുഭവമായിരിക്കും. परमेश्वर एक दिन सेपरेट करेगा. हम लोग सेपरेट करने के लिए नहीं जाना. നമ്മൾ സെപ്പറേറ്റ് ചെയ്യാൻ പോണ്ട. യേശു ഒരു ദിവസം എന്ത് ചെയ്യും? സെപ്പറേറ്റ് ചെയ്യും. അപ്പോൾ ലോകത്തിൽ ദുഷ്ടതയുണ്ട്, ദുഷ്ടൻ്റെ മക്കളുണ്ട്,
ദുഷ്ടതയുണ്ട് എന്ന് മനസ്സിലാക്കണം. तो दुनिया में कोई भी प्रेसिडेंट हो, कोई भी नोबल प्राइज विनर हो, कोई भी ईवल को हटा नहीं सकता. ജീസസ് ही हटा सकता है. യേശുവിന് മാത്രമേ അത് നീക്കാൻ പറ്റത്തുള്ളൂ. യേശു വരുന്നത് വരെ, യേശു आने तक ईवल एंड गुड ये ऐसा मिक्स रहेगा. लेकिन യേശു को मालूम है इसको कैसे सेपरेट करना है. യേശുവിനെ അറിയാം ഇതിനെ എങ്ങനെയാണ് സെപ്പറേറ്റ് ചെയ്യേണ്ടത്. യേശു കബ് സെപ്പറേറ്റ് करेगा? ഓൺ ദാറ്റ് ഡേ. ആ ദിവസം ഈ വിൽ തറോലി ക്ലീൻ ഇറ്റ്. അത് വളരെ നല്ലൊരു ക്ലീൻ ചെയ്യും. ഓക്കെ, ആർ യു അണ്ടർസ്റ്റാൻഡിങ് ദിസ്? മനസ്സിലാകുന്നുണ്ടല്ലോ? നൗ കം ടു ചാപ്റ്റർ 13, 13 അധ്യായത്തിലേക്ക് വരാം. ഉസ്ക 19 and 21 ചേർത്തേക്ക് 19 21 വാക്യം ഒന്ന് വായിച്ച്. 19 and 21. ഒരുത്തൻ ദൈവരാജ്യത്തിന്റെ വചനം കേട്ടിട്ട് ഗ്രഹിക്കാഞ്ഞാൽ ദുഷ്ടൻ വന്ന് അവന്റെ ഹൃദയത്തിൽ വിതയ്ക്കപ്പെട്ടത് എടുത്തു കളയുന്നു. അപ്പൊ ദുഷ്ടം വന്ന് ഹൃദയത്തിന്റെ അകത്തുനിന്ന് അവനത് കേട്ട് രക്ഷിക്കപ്പെടാതിരിക്കാൻ വചനം എന്ത് ചെയ്യും? കൊണ്ടുപോകും, ഹൈജാക്ക് ചെയ്യും. 19 हिंदी में पढ़े, जल्दी पढ़े. हिंदी 19. जो कोई राज्य का वचन सुनकर नहीं समझता, उसके मन में जो कुछ बोया गया था उसे वह दुष्ट आकर छीन ले जाता है. तो प्रभु का वचन सुनकर विश्वास कर कर सैल्वेशन नहीं मिलने के लिए शैतान आकर क्या करता है? वचन को हाईजैक करके लेके जाता है. देखा आपने अटैक? ये बाहर से अटैक, ഇത് വെളിയിൽ നിന്നുള്ള അറ്റാക്ക്. 21 വാക്യം 21. पर अपने में जड़ न रखने के कारण वह थोड़े ही दिन का है, और जब वचन के कारण कलेश या उपद्रव होता है तो तुरंत ठोकर खाता है. वचन के कारण क्लेश और उपद्रव आएगा कर कर बाइबल हमको बोलता है. ആ വചനം കാരണം എന്തുണ്ടാകും? വായിച്ചോ അൺമ്യൂട്ട് ചെയ്തോ. വചന നിമിത്തം ഞെരുക്കമോ ഉപദ്രവമോ നേരിട്ടാൽ. അപ്പൊ വചനം നിമിത്തം ഞെരുക്കവും ഉപദ്രവവും നേരിടും അല്ലേ? അപ്പൊ ഈ ഉപദ്രവം ഇടുന്ന വെളിയിൽ നിന്നാ. ये जो वचन से आता हुआ परसिक्यूशन, ये जो आता हुआ टेंशन किधर से आता है? बाहर से आता है, फ्रॉम आउटसाइड. लेकिन अभी हम लोग ने पढ़ा हुआ पैराबल जो है ना, ये बाहर से नहीं है, ये अंदर है. എന്നാൽ ഇപ്പൊ നമ്മൾ വായിച്ച ഉപമ വെളിയിൽ നിന്ന് വരുന്നതല്ല, പിന്നെന്തുവാ? കള അകത്ത് തന്നെ ഇട്ടിരിക്കുക. बैड सीड को, जंगली बीज को शैतान ने क्या कर दिया? बीच में ही क्या कर दिया? रख दिया, ഇടയ്ക്ക് തന്നെ. अभी कम टू 47 48 47 48 वाक्यम चैप्टर 13 का 47 48 हिंदी में जरा पढ़ी. फिर स्वर्ग का राज्य उस बड़े जाल के समान है जो समुद्र में डाला गया और हर प्रकार की मछलियों को समेट लाया. और जब जाल भर गया तो मछुए उसको किनारे पर खींच लाए और बैठकर अच्छी अच्छी तो बर्तनों में इकट्ठा की और निकम्मी निकम्मी फेंक दी. हाँ, तो ये जाल डाल दिया है, गॉस्पल सबको प्रचार कर रहा है. लेकिन जाल में कौन कौन आया? अच्छा मछली भी आया, बुरा मछली भी आया, सांप भी आया, केकड़ा भी आया, सब लोग आ गया. लेकिन सब लोग आया तो है, लेकिन एक दिन परमेश्वर क्या करने वाला है? अच्छों को बर्तन में डालेगा और जो अच्छा नहीं है बाहर फेंक देगा. നല്ലതല്ലാത്തതിനെ പുറത്ത് കളയും, നല്ലതുള്ളതിനെ കർത്താവ് എന്ത് ചെയ്യും? മാറ്റി വെക്കും. ഡിഡ് യു സീ ദാറ്റ് സിമിലാരിറ്റി? സെയിം കണ്ടോ ഇവിടെ? तो चर्च के अंदर भी, लोकल चर्चेस के अंदर भी दुनिया में ഈവിൽ ആൻഡ് ഗുഡ് है, ലോകത്തിൽ ദുഷ്ടതയും നല്ലതുമുണ്ട്. लोकल चर्चेस के अंदर भी अच्छा बीज है और जंगली बीज भी है. ലോക്കൽ സഭയിലും നല്ല വിത്തുണ്ട്, പിന്നെ കളയുമുണ്ട് എന്ന് മനസ്സിലാക്കണം. ജീസസ് को कितना अपोस्टल लोग था? യേശുവിന് എത്ര അപ്പോസ്റ്റലന്മാരുണ്ടായിരുന്നു? 12 പേര്, 12 लोग. उसमें से एक कौन था? जंगली बीज था, कालायाയിരുന്നു അല്ലേ? लेकिन समझ में आया किसी को? एंड तक नहीं समझ में आया, അവസാനം വരെ മനസ്സിലായില്ല. ओके, जीसस के साथ 12 में से एक जंगली बीज था. नाउ कम टू एक्ट्स 20, 29 and 30. അപ്പോസ്തല പ്രവൃത്തി 20 അധ്യായം അതിൻ്റെ 29, 30 വാക്യം. 29 and 30. मैं जानता हूं कि मेरे जाने के बाद फाड़ने वाले भेड़िए तुम में आएंगे जो झुंड को ना छोड़ेंगे.
तुम्हारे ही बीच में से भी ऐसे ऐसे मनुष्य उठेंगे जो चेलों को अपने पीछे खींच लेने की टेढ़ी मेढ़ी बातें कहेंगे। ओ टेढ़ी मेढ़ी बातें करेंगे, तुम्हारे बीच में से लोग खड़े होके देखो। तो पौलुस जब भी था वो लोग चुप था, लेकिन जैसे ही पौलुस गए वो लोग खड़े होकर टेढ़ी मेढ़ी बातें बोलेंगे और चेलों को अपने पीछे कर देंगे. മലയാളത്തിൽ കൊടുത്തിരിക്കുന്നത് അവര് വിപരീത ഉപദേശം പറഞ്ഞ് ശിഷ്യന്മാരെ വഞ്ചിച്ചു കളയും, നിങ്ങളുടെ ഇടയിൽ നിന്ന് തന്നെ പൊങ്ങുന്നു. ആ, സെക്കൻഡ് പീറ്റർ ചാപ്റ്റർ 2 വേഴ്സസ് 1-3, 2 പത്രോസ് 2-ാം അധ്യായം അതിൻ്റെ 1 തൊട്ട് 3 വരെയുള്ള വാക്യം. जिस प्रकार उन लोगों में झूठे भविष्यवक्ता थे, उसी प्रकार तुम में भी झूठे उपदेशक होंगे, जो नाश करने वाले पाखंड का उद्घाटन छिप छिप कर करेंगे और उस स्वामी का जिसने उन्हें मोल लिया है इनकार करेंगे और अपने आप को शीघ्र विनाश में डाल देंगे। बहुत से लोग उनको फॉलो करेंगे, लेकिन वो लोग कौन है? दे आर फॉल्स प्रॉफिट्स, फॉल्स टीचर्स. इनके बीच में से खड़े होंगे, ഇവരുടെ ഇടയിൽ നിന്ന് തന്നെ എഴുന്നേൽക്കും. सेकेंड कोरिंथियंस चैप्टर 11 वर्सेस 26. पॉल वहां पर लिस्ट दे रहा है क्या क्या सहना पड़ा करके. वो लिस्ट में एक ग्रुप का नाम है. പൗലോസ് തൻ്റെ ജീവിതത്തിൽ നേരിട്ട വിഷയങ്ങളെ കുറിച്ച് പറയുമ്പോൾ ഒരു ലിസ്റ്റ് പറയുക. ആ ലിസ്റ്റിൽ ഒരു ഗ്രൂപ്പ് ആൾക്കാരുണ്ട്. ആരെന്നൊക്കെ? സെക്കൻഡ് കൊരിന്ത്യൻസ് चैप्टर 11 वर्सेस 26, 26 वाक्य. हिंदी में पढ़िए, मलयालम में पढ़िए. मैं बार बार यात्राओं में, नदियों के जोखिमों में, डाकुओं के जोखिमों में, अपने जातिवारों से जोखिमों में, अन्य जातियों से जोखिमों में, नगरों के जोखिमों में, जंगल के जोखिमों में, समुद्र के जोखिमों में, झूठे भाइयों के बीच जोखिमों में रहा. झूठे भाइयों के बीच, देखा आपने? तो पॉल के बीच में भी झूठे भाई लोग थे. മലയാളത്തിൽ മാത്രം ഒന്ന് വായിച്ചേ, മലയാളത്തിൽ ആ വാക്ക് മാത്രം ഒന്ന്. കള്ള സഹോദരന്മാരാലുള്ള ആപത്ത്. കള്ള സഹോദരന്മാരുള്ള ആപത്ത്, അത് ഭയങ്കര ആപത്താണ് കേട്ടോ. സമുദ്രത്തിലുള്ള ആപത്തൊക്കെ നമുക്ക് സഹിക്കാം, കുറച്ച് വെള്ളം കുടിക്കാന്ന് പറയാം. പക്ഷെ കള്ള സഹോദരന്മാരുള്ള ആപത്തുണ്ടല്ലോ, അത് ഭയങ്കര ആപത്താണ്. ये समुद्र में गिरने वाला डेंजर वो तो सह सकता, थोड़ा पानी पिया करके बोलेंगे. लेकिन झूठे भाई लोगों से आता हुआ जो डेंजर है ना, वो कभी भूल नहीं सकता है. हमारे शारजा चर्च में एक आदमी, मुझे नाम बोलने के लिए कोई शर्म कुछ नहीं है, मैं डर भी नहीं है, लेकिन रहने दो, अभी नहीं अपना चर्च में. वो हमारे चर्च के अंदर आकर हमारे कितने विश्वासियों को, कितने फैमिली लोगों को उसने जो है बर्बाद करने के लिए देखा. ऑलमोस्ट कुछ लोगों को किया भी, लेकिन प्रभु ने बचा दिया, प्रभु ने बचा दिया. झूठा था, समझ में नहीं आया. गाना गाता है, आता है, बैठता है, प्रेज़ लॉर्ड, वो सब है, लेकिन ही वॉज ए फॉल्स ब्रदर. इतना मुझे टेंशन शारजा चर्च में लेके आया, दूसरा कोई बंदा नहीं. मैं हेल्प करने के लिए गया, वो पीछे से मुझे मेरे खिलाफ काम करना शुरू किया. फॉल्स ब्रदर. तो मेरा कहने का मतलब है, दिस इज ऑलरेडी देयर. जब तक यीशु आएगा ये रहेगा. യേശു വരുന്ന സമയം വരെ ഇതുപോലെ നടക്കും, ഒരു വ്യത്യാസവും ഇല്ല. अभी शैतान ये कैसा करता है देखो, मैं आपको एक एग्जाम्पल देता हूँ, क्लासिक एग्जाम्पल, നല്ലൊരു എക്സാമ്പിൾ കാണിക്കാം. ലൂക്ക് ഗോസ്പൽ 20 उसका 19 and 20 जरा देखिए. ലൂക്കോസിന്റെ സുവിശേഷം 20-ാം അധ്യായം അതിന്റെ 19-20 വാക്യം. उसी घड़ी शास्त्रियों और प्रधान याजकों ने उसे पकड़ना चाहा, क्योंकि वे समझ गए थे कि उसने हम पर यह दृष्टांत कहा, परंतु वे लोगों से डरे और वे उसकी ताक में लगे और भेदिए भेजे कि धर्म का भेष धर कर उसकी कोई न कोई बात पकड़ें, ताकि उसे हाकिम के हाथ और अधिकार में सौंप दें. देखें, फरीसी लोग किसको भेज रहा है? लोगों को भेज रहा है, रिलीजियस भेष के साथ यीशु को पास भेज रहा है. किसके लिए भेज रहा है? यीशु को कैसे भी फंसाना है. ये एक अच्छा मॉडल है. ये मॉडल है शैतान इस्तेमाल करता है. शैतान भी इसी तरह अपना एजेंट्स को चर्च के अंदर, चर्चेस के अंदर बेचता है. फॉल्स कन्वर्ट्स, वो लोग आकर
प्रभु के लोगों को माइंड बदलने के लिए देखता है, प्रभु के लोगों को पाप में गिराने के लिए देखता है, उनको मैनिपुलेट करने के लिए देखता है. इसके लिए वी शुड बी वेरी अलर्ट. നമ്മൾ बहुत अलर्ट रहना है. മലയാളത്തിൽ അവിടെ വായിച്ചല്ലോ, പരീക്ഷന്മാരെന്ത് ചെയ്യാണ്? വേഷം മാറ്റി, ഭാവം മാറ്റി യേശുവിൻ്റെ അടുക്കലേക്ക് അയക്കുക. ഇതുപോലെ പിശാചും നമ്മുടെ സഭകളിൽ, ദൈവിക സഭകളിൽ തൻ്റെ ഏജന്റുമാരെ അയക്കും. അതുകൊണ്ട് നമ്മൾ വളരെ ശ്രദ്ധിക്കണം. लेकिन वन थिंग आई वांट टू टेल यू, ये जो टेर एंड वीट हम लोग उखाड़ने के लिए नहीं जाना, हम लोग निकालने के लिए नहीं जाना. നമ്മൾ അതിനെ എടുക്കാൻ പോകരുത്. യുനോ വേഴ്സസ് 28, 13 വേഴ്സസ് 28 and 29, 28-29 വാക്യം നോക്കിക്കേ. 28 and 29. उसने उनसे कहा, यह किसी शत्रु का काम है. दासों ने उससे कहा, क्या तेरी इच्छा है कि हम जाकर उनको बटोर लें? उसने कहा, नहीं, ऐसा न हो कि जंगली दाने के पौधे बटोरते हुए तुम उनके साथ गेहूं भी उखाड़ लो. जंगली उठा के वक्त दूसरे को भी हटा सकता है. इसके लिए चलने दो. कब तक? एक टाइम मैंने रखा है. तो ये जो गुड एंड ईविल का जो एसोसिएशन है, ये ज़्यादा टाइം नहीं है. ഇറ്റ് ഇസ് എ ടെമ്പററി. ज़्यादा टाइम नहीं है. അപ്പോൾ കർത്താവ് എന്താ പറഞ്ഞത്? അത് എന്ത് ചെയ്യില്ലേ? അത് പറിച്ച് കളയരുത്. പറിച്ച് കളഞ്ഞാൽ എന്ത് പറ്റും? നല്ലതും കൂടെ പറിച്ച് കളയും. അതുകൊണ്ട് ഇപ്പം ഇരിക്കട്ടെ, കൊയ്ത്തോളം വളരട്ടത്. ये बढ़ने दो, कटनी तक बढ़ने दो, एक दिन मैं उसको क्या करूँगा? निकालूंगा. अभी आपने एक बात को देखा, ഒരു കാര്യം കണ്ടോ? जंगली बीज अच्छा बीज के साथ रुक के जंगली बीज कुछ चेंज हो गया? കള നല്ല വിത്തിന്റെ കൂടി ഇരുന്നിട്ട് ഈ കളയ്ക്ക് എന്തെങ്കിലും മാറ്റം വന്നോ? नो. अच्छा चर्च में है तो भी, अच्छा बिलीवर्स लोगों के साथ फेलोशिप है तो भी, अगर मेरे और आप लोगों के अंदर गॉस्पल का ट्रांसफॉर्मेशन नहीं हुआ है तो नहीं सोच रहा मैं अच्छा बिलीवर और मेरा अच्छा पास्टर है सोच के मैं अच्छा बीज है करके नहीं समझना. गॉस्पल ही मुझे आप लोग को अच्छा बीज बना सकता है. സുവിശേഷത്തിന് മാത്രമേ എന്നെ നിന്നെ നല്ല വിത്താക്കാൻ പറ്റത്തുള്ളൂ. അല്ലാതെ ഒരു നല്ല ചർച്ചിലായതുകൊണ്ട് അച്ഛ ചർച്ച് में है, बाइबल अच्छे से सिखाते वो चर्च में मैं मेंबर है बोल के रुक के कोई फायदा नहीं है. You must change. There should be a radical change. അവിടെ വളരെ വ്യത്യാസം നമ്മുടെ ജീവിതത്തിൽ ഉണ്ടാകണം. We should look like Jesus Christ. That's only time we can say is the wheat. ऐसा अच्छा बीज क्या होगा? सूरज के जैसा चमकेगा. ये किधर से है ये वर्ड्स? സൂര്യനെ പോലെ അവർ പ്രകാശിക്കും. ഇത് എവിടുന്ന? ഡാനിയൽ ചാപ്റ്റർ 12 വേഴ്സസ് 2 and 3. ദാനിയൽ പ്രവാചകന്റെ പുസ്തകം 12-ാം അധ്യായം അതിൻ്റെ 2-3 വാക്യം. टू एंड थ्री. जो भूमि के नीचे सोए रहेंगे उनमें से बहुत से लोग जाग उठेंगे, कितने तो सदा के लिए जीवन के लिए और कितने अपने नाम धराई और सदा तक अत्यंत घिनौने ठहरने के लिए. तब सिखाने वालों की चमक आकाश मंडल की सी होगी और जो बहुतों को धर्मी बनाते हैं वे सर्वदा तारों के समान प्रकाशमान रहेंगे. हाँ, बहुत सारे लोगों को यीशु मसीह में लेके आने वाले लोग उस दिन क्या कैसा चमकेगा? तारों के जैसा चमकने वाला है. बहुत सारे लोगों को सुसमाचार सुनाकर प्रभु में लेके आया हुआ, नहीं तो सुसमाचार सुनाया हुआ लोग उस दिन तारों के जैसा चमकने वाले. लेकिन कुछ लोग क्या होगा? हमेशा की लज्जा के लिए वो लोग उठ खड़े होंगे. प्रभु के लोगों के बारे में लिखा है. കർത്താവിൻ്റെ മക്കളെക്കുറിച്ച് പറയുക, അവർ സൂര്യനെ പോലെ പ്രകാശിക്കും, നക്ഷത്രങ്ങളെപ്പോലെ അവർ അനേകരെ നീതിയിലേക്ക് നയിച്ചവർ. ये अच्छा बीज का खासियत क्या मालूम है? लोगों को पाप में नहीं लेके जाता है लोग, बल्कि प्रभु के मार्ग में लेके जाता है. लेकिन जंगली बीज क्या मालूम है? जंगली बीज लोगों को पाप में लेके जाता है, कुकर्म काम करता है, സ്റ്റംബിൾ करता है. അനേകരെ എന്ത് ചെയ്യുന്നു? വിലക്കുന്നവരാണ്, പാപം ചെയ്യാൻ പ്രേരിപ്പിക്കുന്നവരാണ് ഈ കള എന്നുള്ളെങ്കിൽ
നല്ല വിത്താരെന്നറിയാമോ? അനേകരെ നീതിയിലേക്ക് നയിക്കുന്നവരാ. बहुत सारे लोगों को राइचसनेस में, बहुत सारे लोगों को धार्मिकता में लेके जाता है अच्छा बीज. वो बीज उस दिन तारों के जैसा चमकेंगे. परमेश्वर यीशु मसीह क्या करने वाला है? व्हाट विल ही डू वन डे? ऑलरेडी जॉन द बैप्टिस्ट ഓൾറെഡി बताया, ചാപ്റ്റർ 3 വേഴ്സസ് 12. യോഹന്നൻ സ്നാപകൻ ഓൾറെഡി ഈ കാര്യം പറഞ്ഞതാണ്. ചാപ്റ്റർ 3 3:12 വാക്യം നോക്കിക്കേ, അവിടെ കൊടുത്തിരിക്കുന്നത്, വീശുമുറം അവൻ്റെ കയ്യിലുണ്ട്, അവൻ കളത്തെ മുറ്റും വെടിപ്പാക്കും. उसका सोप उसके हाथ में है और वो, उसका सूप उसके हाथ में है और वो अपना कलहीन अच्छी रीति से साफ करेगा. कौन करेगा? डोनाल्ड ट्रम्प नहीं है, कोई प्रेसिडेंट नहीं. जीसस विल डू दैट. യേശു കലിഹീൻ को साफ करने वाला है. യേശു ആണ് എന്ത് ചെയ്യാൻ പോകുന്നത്? ആ കളത്തെ മുറ്റും വെടിപ്പാക്കി. ക്യാ കരേഗ? ഗോതമ്പ് മണി കളപ്പുരയിലും കൂട്ടിവെക്കും, പാതിർക്കെടാത്ത തീയിലിട്ട് ചുട്ടുകളയും ചെയ്യും. वो क्या करेगा? वो गेहूं को कत्ते पर इकट्ठा करेगा और भूसी को आग में जो कभी बुझने वाला नहीं उसमें जला देगा. Did you see that? That judgment day, that day Jesus will do everything right. കർത്താവ് എല്ലാ കാര്യം ശരിയാക്കും. He will do everything right. So ultimate victory किसको है? ഏറ്റവും അവസാന വിക്ടറി ആർക്കാ? लॉर्ड जीसस. शैतान ने जंगली बीज को क्यों डाला? पिशाच എന്തിനാ കളയിട്ടത്? कैसा भी खराब करने के लिए, എങ്ങനെയെങ്കിലും ഇതിനെ ചീത്തയാക്കാൻ, कैसा भी खराब करके बिगाड़ने के लिए डाल दिया. लेकिन एंड में विक्ट्री यीशु मसीह का ही है. परमेश्वर यीशु मसीह उसमें जय पाएंगे और प्रभु के लोग भी जय पाएंगे. ദൈവ മക്കളും സൂര്യനെ പോലെ ഉദിക്കും, നക്ഷത്രങ്ങളെ പോലെ പ്രകാശിക്കും. प्रभु के लोग भी तारों के जैसा, सूरज के जैसा चमकेंगे और प्रभु भी विजय पाकर अपने कलहीन को सफाई करेगा. प्राइस लॉर्ड. सो दैट इज द पैराबल. वही है जाल का पैराबल में भी, अതാണ് ആ വലയുടെ പാരബിളിലും यहाँ का पैराबल में भी. ओके, द नेक्स्ट पैराबल. അടുത്തതിലേക്ക് പോകാം. नेक्स्ट जो है, दो पैराबल्स को हम लोग एक साथ देखेंगे. രണ്ട് ഉപമകളെ നമ്മൾ ഒരുമിച്ച് കാണാൻ പോവുകയാണ്. 31 വാക്യവും 33 वाक्य, 31 and 33. दो पैराबल, दो दृष्टांतों को एक साथ देखने के लिए. 31 वचन को जरा पढ़े. उसने उन्हें एक और दृष्टांत दिया. स्वर्ग का राज्य राई के एक दाने के समान है, जिसे किसी मनुष्य ने लेकर अपने खेत में बो दिया. आगे. वह सब बीजों में छोटा तो होता है, पर जब बढ़ जाता है तब साग पात सा बड़ा होता है और ऐसा पेड़ हो जाता है कि आकाश के पक्षी आकर उसकी डालियों पर बसेरा करते हैं. 33. उसने एक और दृष्टांत उन्हें सुनाया. स्वर्ग का राज्य खमीर के समान है, जिनको किसी स्त्री ने लेकर 3 पसेरी आटे में मिला दिया और होते होते वह सब खमीरा हो गया. यहां पर हम लोग क्या देखते हैं? वेरी स्मॉल बिगिनिंग, लेकिन ये अडवांस होकर बड़ा होता है. എന്താ ഈ രണ്ട് ഉപമയിൽ നിന്ന് കാണാൻ കഴിയുന്നത്? വളരെ ചെറുതായിരിക്കുന്ന തുടക്കമാണ്, അല്ലേ? ചെറുതായിരിക്കുന്ന. ഈസ്റ്റ് ഇടുന്ന, എത്ര ഈസ്റ്റ് ഇടുന്ന? 2 കിലോ ഈസ്റ്റ് ഇടുവോ? ഇല്ല, ചെറിയ ഇത്ര എടുത്തുള്ളൂ. പക്ഷെ അത് അടച്ചു വെച്ച് നമ്മൾ രാവിലെ എഴുന്നേക്ക് ബന്ധുവോ ഇതങ്ങ് പൊങ്ങി നിൽക്കുക. അപ്പോൾ ഇത് പെതുക്കെ പെതുക്കെ പെതുക്കെ. അപ്പോൾ ദൈവരാജ്യം ഇതുപോലെ പെട്ടെന്ന് അങ്ങോട്ട് വരുന്നതല്ല, പെതുക്കെ പെതുക്കെ സ്ലോ ആൻഡ് സ്റ്റഡിലി ഇത് വളരുന്നതാണ്. प्रभु का राज्य जो है एक ही दिन में फुटकर बड़ा होने वाला नहीं है. ये एडवांसमेंट जल्दी नहीं होगा, बल्कि स्लोली एंड स्टेडीली. ईस्ट जब भी हम लोग रात को डालते हैं डोसा में या किसी बैटर में हम लोग डालते हैं, तो सुबह क्या होता है? वो जो फूक जाता है, स्लो एंड स्टेडीली. तो प्रभु का राज्य भी इसी तरह एडवांस होगा, ഈവൻ ഇൻ ദ മിഡ്സ്റ്റ് ഓഫ് ഈവിൽ. ദാറ്റ് ഈസ് ദ പോയിന്റ്. ശത്രുതയുടെ മധ്യത്തിലും പ്രതികൂലങ്ങളുടെ മധ്യത്തിലും പ്രയാസത്തിൻ്റെ മധ്യത്തിലും ദൈവരാജ്യം അഡ്വാൻസ് ആകും. പ്രഭു का राज्य ഈവൻ ഇൻ ദ മിഡ്സ്റ്റ് ഓഫ് പെർസിക്യൂഷൻ, ഈവൻ ഇൻ द मिडस्ट ऑफ ईविल टेयर्स के बीच में, जंगली बीचों के बीच में भी प्रभु का राज्य छोटा नहीं होगा, बल्कि इट विल एडवांस. क्योंकि जीसस का मिनिस्ट्री अब देखें, जीसस का मिनिस्ट्री कैसा था? यीशु जैसे ही बपतिस्मा लिया, यीशु जैसे ही बपतिस्मा लिया
क्या रोमी को सबको खत्म करके पूरा राज्य अपने हाथ में लिया है क्या? डिड जीसस डू ദാറ്റ്? യേശു സ്നാനപ്പെട്ട ഉടനെ എല്ലാവരെയും തോപ്പിച്ച് രാജ്യങ്ങളെല്ലാം കൈവശമാക്കി? നോ, ഇറ്റ് വാസ് വെരി സ്ലോ ആൻഡ് സ്റ്റഡിലി. ആൻഡ് ദെൻ ഓൺ ദ ക്രോസ് ഹി ഹാഡ് എ ഗ്രേറ്റ് വിക്ടറി. ആ ക്രൂശിൽ ജയശാളിയായി. ആൻഡ് ഓൺ ദ തേർഡ് ഡേ, മൂന്നാമത്തെ ദിവസം, ദാറ്റ് ഈസ് ഓൾസോ സ്ലോലി, റൈറ്റ്? क्रूस में से ही ऊपर जा सकता था ना, क्रूशिल തന്നെ സ്വർഗത്തിലോട്ട് പോയായിരുന്നല്ലോ, റൈറ്റ്? നോ, slowly, 1 2 3. So we can see the resurrection, the victory from the death, that is also happened slowly but in great extent. जेरूशलेम में काली शुरू हो गया वह चर्च अभी किधर किधर फैल गया? यरूशलेमिൽ മാത്രം തുടങ്ങി സഭ ഇപ്പോൾ എവിടെ എത്തി? दुनिया के अंत तक, right? See the advancement of God's the kingdom, ദൈവരാജ്യത്തിൻ്റെ വ്യാപ്തി കണ്ടോ? That is the meaning of mustard seed and leaven. Okay, മനസ്സിലാവുന്നുണ്ടോ? Okay, now come to the next two parables. അടുത്ത രണ്ട് ഉപമയിലേക്ക് വരാം. 44, 45 and 46. 44, 45, 46. स्वर्ग का राज्य खेत में छिपे हुए धन के समान है, जिसे किसी मनुष्य ने पाया और छिपा दिया, और मारे आनंद के जाकर अपना सब कुछ बेच दिया और उस खेत को मोल ले लिया. फिर स्वर्ग का राज्य एक व्यापारी के समान है, जो अच्छे मोतियों की खोज में था. जब उसने एक बहुमूल्य मोती मिला, तो उसने जाकर अपना सब कुछ बेच डाला और उसे मोल ले लिया. तो नंबर 1, the worth of the kingdom of God. ദൈവരാജ്യത്തിൻ്റെ വില, the worth of the kingdom of God. प्रभु के राज्य में हम लोग आया, फ्रीली आया, बट वी हैव टू पे द कॉस्ट ടു പൊസസ് ദ കിങ്ഡം ഓഫ് ഗോഡ്. ദൈവരാജ്യത്തിൽ നാം വന്നു സത്യമാണെങ്കിലും ദൈവരാജ്യത്തെ കൈവശമാക്കണമെങ്കിൽ, അവകാശമാക്കണമെങ്കിൽ നാം വില കൊടുത്തേ മതിയാകുകയുള്ളൂ. देखो पहला पैराबल देखो, ഒന്നാമത്തെ നോക്കി, स्वर्ग के राज्य खेत में छुपा हुआ धन के समान है. സ്വർഗരാജ്യം വയലിൽ ഒളിച്ചു വെച്ച നീതിയോട് സാദൃശ്യം. छुपा हुआ है ना, दुनिया के लोगों के लिए छुपा हुआ है, लेकिन एक बंदे के लिए वो ट्रेशर मिल गया. वो बंदा कौन है? आज इधर ऑनलाइन जूम में आए हुए लोग हैं, ये ऑनलाइन जूम ही बंदा कितने ज्ञानी लोगों को ये छुपा हुआ है. വലിയ ജ്ഞാനികൾക്ക് ഇത് മറഞ്ഞിരിക്കുക. उनको समझ में नहीं आ रहा है गॉस्पल क्या है, यीशु कौन है. लेकिन परमेश्वर ने मुझे आप लोगों को, हम लोग बिजनेस में जा रहे थे, आप लोग जॉब कर रहे थे, हम लोग पढ़ाई कर रहे थे, ये ट्रेशर मिल गया. ये आदमी के जैसा, ये तो काम कर रहा था, काम करने के वक्त देख रहा है तो एक आवाज़ आ रहा है, बॉक्स का आवाज़ आ रहा है. बॉक्स को उठा के देखो तो अरे इट्स अ ट्रेशर. ही वॉज डूइंग इस नॉर्मल ड्यूटी. आप लोग अपने नॉर्मल ड्यूटी में था, യേശു आपके जीवन में आया. നിങ്ങൾ നിങ്ങളുടെ അനുദിനം ഇരിക്കുന്ന ജോലിയിൽ വ്യസ്തരായിരുന്നു. അപ്പോഴാണ് യേശു ജീവിതത്തിൽ വന്നു, ആ നീതിയെ കണ്ടെത്തി. वो ट्रेशर को मिला. दुनिया में दूसरा उससे भी बढ़कर कोई ट्रेशर नहीं है. यीशु का राज्य, स्वर्ग राज्य का ट्रेशर वो हिडन है बहुत सारे लोगों को, लेकिन प्रभु ने मुझे आप लोगों को खोल कर दिया. ദൈവം നമുക്ക് തുറന്നു തന്നതിനായി സ്തോത്രം. अभी ये बंदे ने क्या किया? ये मिलने के बाद इसने वापस छुपाया. ये गलत है ना. हम लोग बोले अरे वापस छुपाया, അത് മറച്ചു വെച്ചു, നല്ലതല്ലല്ലോ. छुपाने के बाद उसने क्या किया मालूम है? ये जाकर उसका जो भी है सब कुछ उसने बेच दिया. തനിക്കുള്ളതെല്ലാം താൻ എന്ത് ചെയ്തു? അങ്ങ് വിറ്റു. जो भी है सब कुछ बेच दिया. सब कुछ बेच के वो लैंड उसने क्या किया? खरीदा. अभी देखने वाले क्या बोलेंगे? सो फूलिश. കാണുന്നവരെന്ത് പറയും? എന്ത് മണ്ടന, पूरा बेच के तूने वो लैंड लिया. लेकिन उसके एक बात पता है, वो लैंड में क्या छुपा हुआ है? ट्रेशर. यीशु के लिए आज मैं और आप लोग कुछ त्याग रहे हैं. इफ यू आर पेइंग द कॉस्ट फॉर जीसस, दुनिया बोलेंगे हो सच ए फूलिश. मैं कतर में गया तो एक, मैंने बोला है यहाँ पे, ഞാൻ പറഞ്ഞതല്ലേ, कतर में गया तो 23 ईयर ओल्ड का एक लड़की, 23 വയസ്സുള്ള ഒരു പെൺകുച്ച്, उसका गवाही मैंने सुना. IELTS पास होके यूरोप में जाने का प्लान कर रहा था.
बड़ा काम के लिए। IELTS का पास है, यूरोप पे പോകാൻ വേണ്ടി റെഡിയായിരുന്നു. तब परमेश्वर ने उसको बोला केरला में जाके बाइबल कॉलेज सीख. अब कथा പറഞ്ഞു बाइबल कॉलेज പഠിക്കണം. इसलिए क्या क्या मालूम है, यूरोप में जाने का प्लान कैंसिल किया. IELTS पास हो गया बच्ची, केरला में जाके बाइबल कॉलेज पढ़ा. मैं आपसे पूछता, इसका इसका जो दोस्त लोग है क्या बोला होगा इसको? फूल. यूरोप में जाएगा, पैसा आएगा, पैसा, खुद का घर, खुद का गाड़ी, अकाउंट में पैसा. यू आर ए फूल. बट सी, दुनिया के सामने फूलिश होगा ये आदमी, बोलेगा आई हैव फाउंड द ट्रेजर. और ये आदमी ऐसा नहीं बोल रहा है मैं यीशु के लिए वो छोड़ दिया, ये छोड़ दिया. दुख के साथ नहीं बोल रहा है, खुशी के साथ बोल रहा है. खुशी के साथ उसने सब बेच दिया. कुछ लोग यीशु के पास आने के बाद इतना दुखी हो जाता है, छोड़ना पड़ा वो सब. आई डोंट थिंक दे हैव फाउंड द ट्रेजर. इफ यू हैव ट्रूली फाउंड द ट्रेजर, जो छोड़ा है वो कुछ भी नहीं करके समझ में आएगा. വിട്ടത് വലിയതല്ലെന്ന് മനസ്സിലാകും. छोड़ा है कुछ भी नहीं है, क्योंकि आई फाउंड द ट्रेजर. जॉय ऑफ गिविंग एवरीथिंग बिकॉज आई हैव फाउंड द ट्रू ट्रेजर. The kingdom of God is the true treasure. ദൈവരാജ്യം യഥാർത്ഥ നിധിയാണ്. Have you found it, brothers and sisters? If you have found it, there will be a joy of giving. കൊടുക്കാനുള്ള. गाड़ी किसका है? प्रभु का है. घर किसका है? प्रभु का है. जीवन किसका है? प्रभु का है. इट बिलोंग्स टू गॉड. इट बिलोंग्स टू गॉड. जिम एलियट ने बोला हुआ एक कोटेशन, इफ यू हैव टाइम, गो टू यूट्यूब and search Jim Elliot. He मर गया वो. He was an American missionary. In his very young age, maybe he was in 30s में उम्र में था, वो मर गया. ऐसा जगह पर जाकर सुसमाचार बोलने के लिए गया जो आदमियों को खाता है. മനുഷ്യരെ തിന്നുന്ന ആൾക്കാരുടെ അടുക്കൽ ചെന്ന് സുവിശേഷം പറയാൻ പോയി. और वैसे ही हुआ. एरो में उसको मारकर वो नौजवान जिम एलियट को खत्म किया. उनका वाइफ का नाम है एलिसबeth एलियट. एलिसबeth एलियट തൻ്റെ വൈഫിൻ്റെ പേരാണ്. बच्चे भी थे. जिम एलियट लॉस्ट हिज लाइफ. उसने ऐसा लिखा है अपने जर्नल में, he is no fool who gives what he cannot keep to gain what he cannot lose. Shall I say that again? He is no fool who gives what he cannot keep to gain what he cannot lose. दुनिया देख के मूर्ख करके बोलेंगे अरे यू लॉस्ट योर लाइफ, ये ही वॉज ए गुड स्टूडेंट, ही वॉज ए ब्रिलियंट स्टूडेंट, तू क्यों गया इंसान को खाने वालों के बीच में? कोई अच्छा यूनिवर्सिटी में जाके पैसा कमा, നല്ല യൂണിവേഴ്സിറ്റി പോയി നീ നല്ല പൈസ ഉണ്ടാക്ക്. ദുനിയ ദേക്കിക്കർ ബോലേങ്ക യു ലോസ്റ്റ് യുവർ ലൈഫ്, നീ നിന്റെ ജീവനെ കളഞ്ഞു. യു കഡ് നോട്ട് സീ യുവർ ചിൽഡ്രൻ ഗ്രോ, നിന്റെ മക്കളെ നിനക്ക് കാണാൻ പറ്റത്തില്ല. യു കെ നോട്ട് സീ യുവർ വൈഫ്, യു ലോസ്റ്റ് യുവർ ലൈഫ്, യു ആർ എ ഫൂൾ. ജിമ്മി എലിയോട്ട് ക്യാ ബോലേഗ മാലൂം ഹൈ? ഐ കനോട്ട് കീപ് ദിസ് ലൈഫ്, ഈ ജീവനെ എനിക്ക് വെക്കാൻ പറ്റത്തില്ല. ഐ ഗിവ് ദിസ് ലൈഫ് സോ ദാറ്റ് ഐ വിൽ ഗെയിൻ ഇറ്റ്. ഈ ജീവനെ ഞാൻ എന്തിനു കൊടുക്കുന്നു? കർത്താവിന് വേണ്ടി. ജീവൻ നഷ്ടപ്പെട്ടു പോകാതെ അതിനെ മടക്കി കിട്ടുവാൻ വേണ്ടി. ഐ വിൽ നോട്ട് ലൂസ് ദിസ് ലൈഫ്. സോ വാട്ട് യു ആർ ഗിവിംഗ് ഫോർ ലോർഡ് ജീസസ്, ഇറ്റ് ഈസ് നോട്ട് സംതിങ് ദാറ്റ് യു ആർ ലൂസിങ്, ബട്ട് യു ആർ ഗെയിനിങ്. ഇഫ് യു ഗിവ് യുവർ ചിൽഡ്രൻ ടു ജീസസ്, യു ആർ നോട്ട് ലൂസിങ് ദം, യു ആർ ഗെയിനിങ് ദം. നമ്മുടെ മക്കളെ കർത്താവ് യേശു ക്രിസ്തുവിന് വേണ്ടി കൊടുക്കുന്നത് അതൊരിക്കലും നഷ്ടമല്ല, അവരെ നാം നേടുക എത്രയെന്ന് മനസ്സിലാക്കണം. इंजीनियरिंग के लिए, डॉक्टर के लिए, it's all good. Let me tell you, it's all good. Let them study. I think they should study. But the most blessed thing is giving our children to the Lord Jesus Christ. यीशु मसीह को, यीशु मसीह के सेवकाई के लिए, यीशु मसीह के काम के लिए अपने बच्चों को देना है दुनिया में सबसे बेहतरीन काम. ലിവിങ് ഫോർ ജീസസ് ഇസ് ദ ഗ്രേറ്റസ്റ്റ് തിങ് ഇൻ ദ വേൾഡ്. യേശുവിന് വേണ്ടി ജീവിക്കുന്നതാണ് ഏറ്റവും വലിയ കാര്യം. ഹാവ് യു ഹേർഡ് അബൌട്ട് സി ടി സ്റ്റഡ്? സി ടി സ്റ്റഡിനെ കുറിച്ച് കേട്ടിട്ടുണ്ടോ? സി ടി സ്റ്റഡ്, സി ടി സ്റ്റഡ് വാസ് എ ഇംഗ്ലീഷ് ക്രിക്കറ്റർ ആയിരുന്നു. ആഷസിൽ കളിച്ച വ്യക്തിയാണ്. 200 साल पहले, 200 years back. സി ടി സ്റ്റഡ് को पैलेस जैसा घर था, നല്ല പാലസ് പോലെ വീടായിരുന്നു. സി ടി സ്റ്റഡ് ने क्रिकेट छोड़ दिया
पैलेस बेच दिया एंड ही वेंट एज ए मिशनरी टू अफ्रीका. अफ्रीका में मिशनरी होकर गया. और अफ्रीका में मिशनरी होकर गया. छोटा सा एक हट में ഒരു ചെറിയൊരു കുടിൽ താമസിച്ചു. और हट के सामने लिखा दिस इज माय 5 स्टार ഹൗസ്. ദിസ് ഈസ് മൈ പാലസ്. ഇതാണ് എൻ്റെ പാലസ്. छोटा सा हट में मल्टी मिलेनियर. सीटी सेड बोलता है देयर इज ओनली वन लाइफ. व्हाट वी डू फॉर क्राइस्ट विल लास्ट. ഒറ്റ ജീവിതമേ ഉള്ളൂ. കർത്താവിന് വേണ്ടി ചെയ്തത് മാത്രമേ നിലനിൽക്കത്തുള്ളൂ. अच्छा डॉक्टर बन गया लेकिन मरने के बाद हम लोग बोलेंगे क्या डॉक्टर सोया हुआ है? क्या बोलेंगे हम लोग? क्या बोलेंगे? എന്തോ പറയാൻ പോന്നെ? ഡെഡ് ബോഡി ബോഡി ഡെഡ് ബോഡി, ശവം. റൈറ്റ്? all our degrees, all our fame, all our name, we will throw it, keep it, and we will go nothing. लेकिन यीशु के लिए जिया हुआ व्यक्ति is not losing his life, he is gaining his life. യേശുവിന് വേണ്ടി ജീവിച്ച ഒരു ദൈവവൈതൽ ജീവനെ നഷ്ടമാക്കിയില്ല. അത് ജീവനെ അവൻ എന്ത് ചെയ്യും? he will save it for eternal. Praise God, dear brothers and sisters. Don't lose your life for petty things. ചെറിയ പെറ്റി പൈസയ്ക്ക് വേണ്ടി നമ്മുടെ ഈ നിത്യജീവൻ കളയരുത്. Let us keep it for Lord, that eternal life. The last parable, അവസാനത്തെ parable, not parable, verses 51 and 52. यीशु उनसे पूछ रहा है. पढ़िए जरा सिस्टर 51 and 52. क्या तुमने ये सब बातें समझी? उन्होंने उससे कहा, हाँ. उसने उनसे कहा, इसलिए हर एक शास्त्री जो स्वर्ग के राज्य का चेला बना है उस गृहस्थ के समान है जो अपने भंडार से नई और पुरानी वस्तुएं निकालता है. सो जीसस उनसे कहता है, क्या तुमने ये बात को समझ में आया? तुमको डिसाइपल से पूछता है. हाँ, समझ में आया 52 में. ओके, तो ऐसा है. तो इसलिए हर एक शास्त्री का मतलब जो वचन को सिखाता है. स्क्राइब का मतलब वचन को सिखाने वाला. हर एक शास्त्री जो स्वर्ग के राज्य का चेला बना है, मतलब डिसाइपल, वो कौन है? वो ट्रेशर निकालकर नया और पुराना उठाकर सामने रखता है. नया और पुराना उठा के सामने रखना बाइबल कमेंटर्स में इस तरह कहता है, जीसस से मिला हुआ न्यू टीचिंग ऑफ गॉड्स किंगडम और ओल्ड टेस्टमेंट का टीचिंग दोनों अपने ट्रेशर से उठाकर लोगों को देता है. അവിടെ 52 വാക്യത്തിൽ അവിടെ പറയുന്നത്, അതുകൊണ്ട് സ്വർഗരാജ്യത്തിന് ശിഷ്യനായി തീർന്ന ഏത് ശാസ്ത്രിയും ദൈവജനം പഠിപ്പിക്കുന്ന വ്യക്തിയാണ്. ആരാണ് അവൻ? സ്വർഗരാജ്യത്തിൻ്റെ ശിഷ്യനായി തീർന്ന, സ്വർഗരാജ്യത്തിനനുസരിച്ച് നടക്കുന്ന ശാസ്ത്രി തൻ്റെ നിക്ഷേപത്തിൽ നിന്നും പുതിയതും, ആക്ച്വലി പഴയതും പുതിയതും അല്ലേ പറയണ്ടേ, പക്ഷെ ഇവിടെ തിരിച്ചാ, പുതിയതും പഴയതും. പുതിയത് എന്ന് പറയുമ്പോൾ യേശുക്രിസ്തു മൂലം വന്ന പുതിയ വീഞ്ഞ്, ദൈവരാജ്യത്തിൻ്റെ ആ ടീച്ചിങ്, അതും പഴയ നിയമത്തിൽ ദൈവം വെളിപ്പെടുത്തി കൊടുത്തതും ഒരുമിച്ച് തൻ്റെ നിക്ഷേപത്തിൽ നിന്ന് മറ്റുള്ളവർക്ക് കൊടുക്കുന്നു. ट्रेशर से उठा कर देता है. देखो, ओल्ड एंड न्यू ऐसा होना चाहिए ना, ओल्ड एंड न्यू, लेकिन इधर उल्टा है. वो देखा आपने, न्यू एंड ओल्ड. तुम लोग नए मशकले होना, यू शुड बिकम ए न्यू वाइन स्किन. नया यीशु मसीह का राज्य का, किंगडम का, राज्य का टीचिंग एंड प्लस ओल्ड टेस्टमेंट में परमेश्वर ने जो रेवलेशन दिया हुआ, दोनों ट्रेशर में से उठाकर लोगों को देता है. दैट इज द डिसाइपल ऑफ लॉर्ड जीसस. അവനാണ് യേശു ക്രിസ്തുവിൻ്റെ ശിഷ്യൻ. ആർ യു അണ്ടർസ്റ്റാൻഡിങ് ഇറ്റ് ബ്രദേഴ്സ് ആൻഡ് സിസ്റ്റേഴ്സ്? ओके, नाउ लेट्स कम टू चैप्टर 13, 53 से लेके 58. 53 से लेके 58 जब हम लोग पढ़ेंगे, जीसस नसरेत में जाता है एंड नसरेत में उतना अच्छा വെൽക്കമിങ് नहीं मिलता है. നസ്രത്തിലേക്ക് ചെല്ലും, പക്ഷെ നസ്രത്തിൽ യേശുവിനെ അത്ര ആൾക്കാർ സ്വീകരിക്കുന്നില്ല എന്ന് മനസ്സിലാക്കാൻ കഴിയും. You know why? Because when you are familiar with one thing,
you lose respect. ഒരു കാര്യത്തെക്കുറിച്ച് നമുക്ക് വലിയ പരിചയം അതിപരിചയമായി കഴിയുമ്പോൾ എന്ത് വരുന്നോ അത് ബഹുമാനം അങ്ങ് പോകും. मैंने नोटिस किया, मैं चर्च में 5-6 साल से सिखाता हुआ बात इधर ऑनलाइन में या चर्च में आके कोई एक ब्रदर या कोई पास्टर आके बताएगा तो हमारे विश्वासी लोग कुछ लोग क्या बोलते हैं, अयो पहले बार सुन रहे, कितना अच्छा बात है, യോ എന്ത് നല്ല കാര്യമാണ്, എന്ത് പുതിയ കാര്യമാണ് ഇത് പഠിച്ച്, ഇതൊരു ഞങ്ങൾ കേട്ടില്ല. अभी तक अभी नहीं सुना. मैं ऐसा दाढ़ी में आते रहते, यही तो मैं 5 साल से बता रहा हूँ, ഇതിലെ 5 വർഷം. फिर भी क्या पास्टर ब्लेसन है, ये तो എല്ലാ ആഴ്ചയും കേൾക്കുന്നുണ്ട്, हर हफ्ता सुन रहे हैं ना हम लोग. हर दिन चावल दाल चावल खा खा के एक दिन बोलते हैं ना हम लोग बाहर जाके थोड़ा कुछ खाएगा, വെളിയിൽ പോയി എന്തെങ്കിലും കഴിക്കാം ഇല്ലേ. അപ്പം ഫെമിലാരിറ്റി ബ്രിങ്സ് കോൺടെംപ്റ്റ്. ഈ അതിപരിചയം എന്ത് പറ്റുന്നറിയാമോ, അത് പലപ്പോഴും വേണ്ട കാര്യം നമ്മൾ ശ്രദ്ധിക്കത്തില്ല. അവിടെ ഇവിടെ സംഭവിച്ചു वो ही बात इधर हुआ. जीसस जैसे ही नसरत में गया तो लोग ने क्या बोला मालूम है, 55 वाक्य, क्या यह बढ़ई का बेटा नहीं? हाँ इवन तो अच्ഛൻ്റെ മകനല്ലേ, यूसुफ का बेटा है. देखा, बाकी जगह पर गया तो लोग बोला हो स्वर्ग से उतर के आया हुआ हमारा उद्धार करता, सेवियर ऑफ द वर्ल्ड, लोक रक्षिता, परमेश्वर का पुत्र. लेकिन खुद का देश में आया तो लोग बोलते अरे कारपेंटर का बेटा है, तच्चൻ്റെ മകനല്ലേ. सीधा फेमिलियरिटी. चर्च में हर बार वचन सुनता है. ദൈവസഭയിൽ എപ്പോഴും നമ്മുടെ ദൈവസഭ ദൈവവചനം കൃത്യമായി എല്ലാ ആഴ്ചയും പറയുന്നുണ്ട്. प्रभु का वचन हर हफ्ता चर्च में बोलता है, believers let me tell you, let me warn you, do not let this familiarity बार बार सुन के हम लोग ये नहीं होना, ओ आई नो वी नो दिस, अभी अगला पास्टर क्या बोलने वाला हमको मालूम है, അടുത്ത പാസ്റ്റർ എന്താ പറയുമ്പോൾ ഞങ്ങൾക്ക് അറിയാം. ഫെമിലാരിറ്റി में हम लोग आकर डिसीव्ड नहीं होना, डिसेप्शनലേക്ക് വരരുത്. सो ये लोग बोलते हैं कि अरे ये तो बड़ाई का बेटा है, इवन तच्चൻ്റെ മകനല്ലേ. आगे देखिए क्या बोलता है, और क्या इसकी माता का नाम मरियम और इसके भाइयों के नाम याकूब, यूसुफ, शमौन और यहूदा नहीं? सब मालूम है, सब ഡീറ്റെയിൽസ് മാലൂം, എല്ലാ ഡീറ്റെയിൽസും അറിയാം. അമ്മയുടെ പേരറിയാം, സഹോദരന്മാരുടെ പേരറിയാം, സഹോദരിമാരുടെ പേരറിയാം. माँ का नाम मालूम है, काम क्या है मालूम है, बाप का काम क्या है मालूम है, बहन लोग का नाम मालूम है, भाई लोग का नाम मालूम है, सब मालूम है. एक ही बात नहीं मालूम है, യേശു കോനെ नहीं मालूम. യേശു ആരാന്ന് അറിയത്തില്ല, എല്ലാം അറിയാം. പഴയ നിയമത്തിൽ നിന്ന് ഒരു വാക്യം എടുത്തു കഴിഞ്ഞാൽ ഇങ്ങനെ ചടപടാന്ന് ആൻസർ പറയും. ഇപ്പം പുതിയ നിയമത്തിൽ നിന്ന് എടുത്താൽ എവിടാന്ന് പറയും. പക്ഷെ ഒരു കാര്യം അറിയത്തില്ല, യേശുവിൻ്റെ വെളിപ്പാട് കിട്ടിയിട്ടില്ല. बाइबल में से कौन सा भी सवाल पूछो खड़ा करके जवाब देगा, लेकिन यीशु कौन है करके रियली नहीं पता. फेमिलियरिटी, दैट इज वन प्रॉब्लम, दैट इज द ग्रेटेस्ट प्रॉब्लम, അത് ഏറ്റവും വലിയ പ്രോബ്ലമാണ്. വേഴ്സസ് 57 57ാമത്തെ വാക്യം. इस प्रकार उन्होंने उसके कारण ठोकर खाई. ठोकर खाया. ठोकर क्यों खाया मालूम है, मुनविधि. उर्दू में तसूब करके वर्ड है, तसूब मतलब प्री जजमेंटल. अभी क्या बोलेगा, कारपेंटर का बेटा क्या है, कारपेंटറിന്റെ മോനെ എന്തുവാ പറയാൻ പോകുന്നത്, വീനോ യുനോ പ്രീ ജഡ്ജ്മെന്റൽ. ആദ്യമേ മുൻവിധിക്കുക, തസൂബ് കർണ, ഫെമിലാരിറ്റി. अभी 57 में क्या लिखा है, ടോക്കർ ഖായ. അവൻ മുഖാന്തരം എന്തു പറ്റി, അവര് അതിൻ്റെ 56ാമത്തെ വാക്യത്തിലാണെന്ന് തോന്നുന്നു, ഇടറിപ്പോയി. ആ വേർഡ് കണ്ടോ, ഇടറിപ്പോയി. യേശു മുഖാന്തരം അവർ ഇടറിപ്പോയി. 57 വേഴ്സ് 57ാമത്തെ വാക്യം. इस प्रकार उन्होंने उसके कारण ठोकर खाई. पर यीशु ने उनसे कहा, भविष्यवक्ता का अपने देश और अपने घर को छोड़ और कहीं निरादर नहीं होता. ആ ഒരു പ്രവാചകനും തൻ്റെ പൃഥുഗ്രഹത്തിലും സ്വന്തം ഭവനത്തിലും അല്ലാതെ ബഹുമാനം ഇല്ലാത്തവൻ അല്ല. എല്ലാവരുടെ ബഹുമാനമുണ്ട്, പക്ഷെ ഒരിടത്ത് ബഹുമാനം ഇല്ല. എവിടെ, സ്വന്തം സ്ഥലത്ത്. ഈവൻ ഹിസ് ഫാമിലി ഡിഡ് നോട്ട് ഓണർ ഹിം. റിമെമ്പർ ദിസ്. തൻ്റെ കുടുംബം പോലും എന്ത് ചെയ്തില്ല, കർത്താവിനെ ഓണർ ചെയ്തില്ല കേട്ടോ.
Even Mary did not. Even the brothers and sisters, they never honored Jesus during the ministry of Jesus. They said, he's mad. അവന് ഭ്രാന്തുണ്ടെന്ന് പറഞ്ഞു. 58 വാക്യം. और उसने वहां उनके अविश्वास के कारण बहुत से सामर्थ्य के काम नहीं किए. അവരുടെ അവിശ്വാസ നിമിത്തം അവിടെ വളരെ വീരപ്രവർത്തികൾ ചെയ്തില്ല. Now notice this, ऐसा नहीं लिखा है उनके अविश्वास के कारण यीशु कर नहीं सका, ऐसा नहीं लिखा है. यीशु ने नहीं किया करके लिखा है. यीशु कर सकता है, but he did not do it. യേശുവിന് ചെയ്യാമായിരുന്നു വീരപ്രവൃത്തികൾ, പക്ഷെ യേശു എന്ത് ചെയ്തില്ല. അങ്ങനല്ല ഇവിടെ എഴുതിയിരിക്കുന്നത് ഇങ്ങനല്ല. അവർ അവിശ്വാസം കാരണം യേശുവിനൊന്നും ചെയ്യാൻ പറ്റില്ല. പാവം യേശു. അവരിച്ചിരി വിശ്വസിച്ചായിരുന്നെങ്കിൽ യേശുവിന് എന്തെങ്കിലും ചെയ്യാൻ പറ്റുമായിരുന്നു. അങ്ങനല്ല എഴുതിയിരിക്കുന്നത്. അവർ അവിശ്വാസം ഉണ്ടായിരുന്നു, പക്ഷേ യേശു വീരപ്രവൃത്തികൾ ചെയ്തില്ല. उनका अविश्वास था, उनका अनबिलीफ था, लेकिन यीशु मसीह ने क्या नहीं किया? He did not do any miracles. Now the next one, chapter 14, 14 അധ്യായത്തിലേക്ക് വരാം. Chapter 14 में I want to give a title, The Testing of Faith. विश्वासത്തിന്റെ പരിശോധന. The testing of faith. विश्वास को परमेश्वर जो है उसका परीक्षा करता है. He test our faith. ചാപ്റ്റർ 14 का 1 से लेके 12, 1 തൊട്ട് 12 വരെയുള്ള വാക്യങ്ങളിൽ ദ ഡെത്ത് ഓഫ് ജോൺ ദി ബാപ്റ്റിസ്റ്റ്, യോഹന്നാൻ സ്നാപകന്റെ മരണം, യൂഹന്ന ബപ്തിസ്മ ദേനെ വാലെ കാ മൗത്ത്. 13 से लेके 21, 13 തൊട്ട് 21 വരെയുള്ള വാക്യങ്ങളിൽ ഫീഡിങ് ഓഫ് 5,000, 5,000 പേരെ പോഷിപ്പിച്ച 5,000 മെൻ, ഓക്കെ, 5,000 പുരുഷന്മാരെ പോഷിപ്പിച്ച അത്ഭുതം, ഫീഡിങ് ഓഫ് 5,000. 22 से लेके 33 तक, 22 തൊട്ട് 33 വരെയുള്ള വാക്യങ്ങളിൽ ജീസസ് വാക്സ് ഓൺ വാട്ടർ, യേശു വെള്ളത്തിൻ്റെ മീതെ നടക്കുന്നു. Now I want to take these 3 story as a testing of faith. വിശ്വാസത്തിൻ്റെ പരീക്ഷയാണ്. क्या परमेश्वर ने आपके जीवन में कभी आपका फेथ को टेस्ट किया है? Has it ever happened? परमेश्वर ने टेस्ट किया है. मैं एक जगह पे जाके फेथ के बारे में बहुत बड़ा प्रचार किया, बहुत 1 घंटा का फेथ के बारे में. मुझे लगता है उस दिन सुना हुआ लोग बोलोगा कि इसके जैसा फेथ दुनिया में किसी को नहीं है, इयाड़े पोലുള്ള വിശ്വാസം ആർക്കും ഇല്ലെന്ന്. उतना बड़ा लंबा प्रचार किया. 2 दिन के बाद मेरा वाइफ को जो है बोन में प्रॉब्लम आया. 2 ദിവസം കഴിഞ്ഞപ്പം വൈഫിന് മറ്റേ ബോണിൽ പ്രോബ്ലം വന്നു. ദുബായ് बेलहोल हॉस्पिटल में एडमिट है. ठीक है, बेलहोल हॉस्पिटल एडमिट है. तो डॉक्टर बोला सर्जरी इज द ओनली ऑप्शन, सर्जरी अल्लाह वेरे ഒന്നും ऑप्शन ഇല്ല. मेरा पापा इंडिया में था. पापा ने मुझे फ़ोन करके बोला ब्लसन सर्जरी के लिए मत जा, प्रार्थना करेगा चंगाई मिलेगा. मुझे 1% विश्वास भी नहीं, 1% मुझे विश्वास नहीं. 2 दिन पहले फेथ के बारे में प्रचार किया, 2 दिन के बाद आई कैन नॉट बिलीव, എനിക്ക് വിശ്വസിക്കാൻ വയ്യ. ഗോഡ് ടെസ്റ്റഡ് മൈ ഫെയ്ത്ത് there and I really failed. ഞാൻ തോറ്റുപോയി. लेकिन परमेश्वर ने मुझ पर दया कर कर परमेश्वर ने मेरे फेथ को इंक्रीज किया. केरला से मेरा जो स्पिरिचुअल फादर है, उन्होंने मुझे कॉल करके जेम्स चैप्टर 5 पढ़ने के लिए बोला. याकूब ने 5 अध्याയം വായിക്കാൻ പറഞ്ഞു. हस्बैंड एंड वाइफ दोनों हाथ पकड़ के अपने पापों को इकरार करके कन्फेस योर सिंस एंड प्रे, നിങ്ങൾ പ്രാർത്ഥിച്ചാൽ സൗഖ്യം വരും. And we came there, I knelt down, and she was on the bed, हाथ पकड़ के प्रार्थना किया. Next day morning she started walking. Most of you know this, നിങ്ങൾക്ക് പലർക്കും അറിയാം കാര്യം. സർജറി था, कैंसिल हो गया, सर्जरी नहीं किया, and she came home walking, നടന്ന് വീട്ടിൽ ഭവനത്തിലേക്ക് വന്നു. പോയത് ആംബുലൻസിൽ എടുത്തുകൊണ്ടാണ്. ഡോക്ടറിനെ ക്യാ ബോല മാലൂമേ? ഡോക്ടർ എന്താ പറഞ്ഞതറിയാമോ? സെക്കൻഡ് ചൈൽഡ് നോട്ട് പോസിബിൾ, രണ്ടാമത്തെ കുഞ്ഞൊരിക്കലും പോസിബിൾ അല്ല, नॉट पॉसिबल. परमेश्वर ने अभी दूसरा एक बेटी दिया,
and there are problems sometimes and sometimes में होता है, but God gave a miraculous healing in her life. Her back is weak, but it is a miracle what she's walking. ദൈവത്തിന് അത്ഭുതമാണ്. अपने बीच में प्रचार करने वाला वीओ वर्गीस पास्टर हम लोग जानते हैं, वीओ वर्गीस पास्टर ने ही डोंट टेक मेडिसिन എടുക്കത്തില്ല. दैट इज हिज कन्विक्शन. ऐसा कोई फॉलो करने के लिए मैं नहीं बोल रहा हूँ, एंड ही डज नॉट से दैट. मैंने एक बार कॉल किया तो मुझे बोला मेरे लिए प्रेयर करना. मैं बोला क्या हो गया पास्टर जी? शुगर है. मैं बोला अच्छा कितना है? 340. तो मैंने बोला मेडिसिन लेते? नहीं मैं बहुत साल हो गया मेडिसिन बंद किए. आई प्रे एंड बाय फेथ. 340 शुगर है, लेकिन हर दिन ट्रैवल करता है, प्रचार करता है. एक भी दिन ऐसा नहीं है प्रचार नहीं करता है. सो स्टैट में देखेगा तो दिस पर्सन कैनॉट लिव, बट हाउ डज दैट हैपन? यानी वो सब ब्रदर जी वैसे वो तुक्के में हो जाता है. इट्स समथिंग ऐसा हो जाता है. नो, इट्स अ मिरेकल. how he is doing, it's a miracle. So list में 340 है, but it's a miracle. What I'm trying to say is this, brothers and sisters, God will test our faith. परमेश्वर हमारे फेथ को टेस्ट करेगा. शायद ये मैसेज के बाद परमेश्वर आपको टेस्ट करेगा, मुझे टेस्ट करेगा, आपको टेस्ट करेगा. How is our faith? Is it on a shaky ground? So that is what is happening. ഈ മൂന്ന് സ്ഥലത്ത് കർത്താവിൻ ഇങ്ങനെ ടെസ്റ്റ് ചെയ്തു. सो लेट्स हम लोग जल्दी देखेंगे. शायद मैं 5-10 मिनट थोड़ा आज ज़्यादा लेगा, लेकिन आप लोग जल्दी देखना, मैं बंद करता हूँ. 14 का 1 से लेके 12 में देखेंगे तो जॉन द बैप्टिस्ट का मिनिस्ट्री हम लोग देख सकते हैं खत्म हो गया. യോഹന്നാൻ സ്നാപകന്റെ മിനിസ്ട്രി അവിടെ എന്തായി തീർന്നു. जो मुंह से बात किया वो सर को ही निकाल दिया. ഏത് വായും കൊണ്ട് പ്രസംഗിച്ചോ ആ തലയെ തന്നെ എടുത്തു കളഞ്ഞു. വാട്ട് എ ഡിസാസ്റ്റർ ആൻഡ് റൈറ്റ്, വാട്ട് എ ട്രാജഡി ആൻഡ് എന്തോ വലിയൊരു ഒരു വല്ലാത്തൊരു മരണമായിരുന്നു തൻ്റെ ജീവിതത്തിൽ. ബട്ട് ലെറ്റ് മീ ടെൽ യു, ഈവൻ അറ്റ് ദാറ്റ് പോയിന്റ് ഹി വാസ് ഫെയ്ത്ത്ഫുൾ ആൻഡ് ബോൾഡ്ലി സ്പീക്കിംഗ് ദ ട്രൂത്ത്. ആ മരണത്തിൻ്റെ അവസാനത്തെ സമയത്ത് പോലും, തന്നെ കാരാഗ്രഹത്തിൽ ഇട്ടടച്ചു ആ സമയത്ത് പോലും താൻ വിശ്വസ്തനായി സത്യം സംസാരിച്ചു, സത്യത്തിൽ നടന്നു എന്ന് നമുക്ക് കാണാൻ കഴിയും. മൈ ഡിയർ ബ്രദേഴ്സ് ആൻഡ് സിസ്റ്റേഴ്സ്, ദിസ് ഡെത്ത് ഓഫ് ജോൺ ഇൻഡിക്കേറ്റ്സ് ദാറ്റ് ജീസസ് ഈസ് ഓൾസോ ഗോയിങ് ടു ഡൈ ലൈക്ക് ദിസ്. ഈ യോഹന്നാൻ സ്നാപകൻ്റെ മരണം കാണിക്കുന്നത് യേശുവും ഇതുപോലെ ഒരു ദിവസം മരിക്കും. ഈ യോഹന്നാൻ സ്നാപകൻ്റെ ഉപമ സ്റ്റോറി നമ്മളെ പഠിപ്പിക്കുന്നത് യേശുവിനെ അനുഗമിക്കുന്നവരും ഇതുപോലുള്ള കാര്യങ്ങൾ കൂടെ ചിലപ്പോൾ കടന്നു പോകേണ്ടി വരും. ये इस जॉन का इस सिचुएशन से हम लोग ये भी सीखते हैं, यीशु को फॉलो करने वालों के जीवन में भी शायद ऐसा गुजरना पड़ेगा if it is God's will. So how do we respond when our faith is tested? जॉन देखे प्रिजन के अंदर है, लेकिन he did not compromise the message. प्रिजन आगताയിട്ടും കോംപ്രമൈസ് ചെയ്തില്ല. कुछ लोग पैसा नहीं है तो फिर पूरा कॉम्प्रोमाइज कर देते हैं, वो भी कर लेंगे, ये भी करें. पैसा ഇല്ലെങ്കിൽ എല്ലാം കോംപ്രമൈസ് ചെയ്യുന്ന ആൾക്കാരുണ്ട്. थोड़ा बीमारी आए तो कॉम्प्रोमाइज करें, थोड़ा प्रॉब्लम आए तो कॉम्प्रोमाइज. लेकिन जॉन he did not compromise. രാജാ के मुंह पर देखकर बोला तू जो कर रहा है गलत कर रहा है. രാജാവിൻ്റെ മുഖത്ത് നോക്കി പറഞ്ഞു നീ ചെയ്യുന്നത് വളരെ തെറ്റാണ്, പാപമാണെന്ന് പറഞ്ഞു. യുനോ that is number 1 lesson. Number 2, രണ്ടാമത്തെ ലെസൺ നോക്കിക്കേ. यीशु ये सुनकर क्या किया, एक निर्जल जगह पर गया. 13वां वाक्यम, चैप्टर 14 का 13 वचन जरा पढ़िए. 14 का 13. जब यीशु ने यह सुना तो वह नाव पर चढ़कर वहां से किसी सुनसान जगह को एकांत में चला गया. हाँ, निर्जनमाയിരിക്കുന്ന സ്ഥലത്തേക്ക് വേറിട്ട് വാങ്ങിപ്പോയി. तो यीशु क्या डर के भाग गया क्या? यीशु तो പേടിച്ച് ഓടിപ്പോയ? अरे अभी जॉन को मारा, अगला मेरा नंबर है. യോഹന്നാനെ കൊന്നു, അടുത്ത എൻ്റെ നമ്പറാണ്, അതുകൊണ്ട് നമുക്ക് എല്ലാവരും ഓടിപ്പോകാം. पत्रोसे हमको ओडिपोगाम. पीटर हम लोग भाग के जाएंगे कोई निर्जल जगह पर, सुनसान जगह पर हम लोग जाएंगे. नो, आगे देखिए उधर क्या लिखा है, वर्सेस 14. उसने निकलकर एक बड़ी भीड़ देखी और उन पर तरस खाया और उनके बीमारों को चंगा किया.
ही कंटिन्यूड द वर्क. हम लोग को थोड़ा प्रॉब्लम होएगा तो उस दिन बाइबल ही नहीं पढ़ेंगे. നമുക്ക് കുറച്ച് പ്രോബ്ലം വന്നാൽ അന്നത്തെ ദിവസം ബൈബിൾ വായിക്കത്തില്ല. നമ്മൾ पास्टर जी अभी आज ये हफ्ता नहीं आएगा चर्च, थोड़ा कमजोर है, अगला हफ्ता आएगा, चर्च भी नहीं जाएगा. हम लोग सब लोग ऐसे ही इतना इतना वीक हो जाते हैं. थोड़ा अगर कोई कुछ नहीं बोल दिया तो हम लोग थोड़ा नाराज हो जाते हैं, दुख हो जाता है. कोई कुछ बोल दिया, ऑफिस का टेंशन हमारे सर पे आ जाते तो हम लोग पूरा सब कुछ कोई ये नहीं है बोलकर हम लोग विड्रॉ कर देते हैं. जीसस विड्रॉ नहीं किया. യേശുവിടെ വിഡ്രോ ചെയ്തില്ല. ഹി വാസ് കണ്ടിന്യൂയിങ് ദ വർക്ക് ഓഫ് ഗോഡ്. ദൈവത്തിൻ്റെ പ്രവൃത്തി താൻ കണ്ടിന്യൂ ചെയ്യുകയായിരുന്നു. ദിസ് ഇസ് എ ടെസ്റ്റ്. വെൻ യു ഗോ ത്രൂ സർട്ടൻ തിങ്സ്, ആർ യു withdrawing or are you trusting in God's power to continue? നമ്മൾ പ്രതികൂലങ്ങളും സാഹചര്യങ്ങളും കൂടെ കടന്നു പോകുമ്പോൾ വിഡ്രോ ആണോ നമ്മുടെ ജീവിതത്തിൽ വരുന്നത്, അതോ കർത്താവിൻ്റെ ബലത്തിൽ ആശ്രയിച്ച് മുമ്പോട്ട് പോകുവാൻ ആ പ്രവൃത്തി തുടരാനാണോ നാം ഇന്ന് നമ്മൾ വളരെ പ്രാർത്ഥിക്കണം. കർത്താവെ विड्रॉ ചെയ്യാനല്ല, മുമ്പോട്ട് പോകാൻ ഇടയാക്കണം. तो यीशु मसीह ने वहाँ पर बहुत भीड़ आए और चेले लोग ने क्या बोला, देखो 15 वर्सेस 15वां वाक्य. जब सांझ हुई तो उसके चेलों ने उसके पास आकर कहा, यह सुनसान जगह है और देर हो रही है, लोगों को विदा किया जाए कि वे बस्तियों में जाकर अपने लिए भोजन मोल ले लें. यीशु विड्रॉ नहीं कर रहे, लेकिन चेले लोग क्या कर रहे हैं? चेले लोग विड्रॉ कर रहे हैं ना. യേശു പിന്മാറി പോകുന്നില്ല. പക്ഷെ ശിഷ്യന്മാരെന്ത് ചെയ്യുക പറയുന്നത്? चेले लोग 3 प्रॉब्लम्स बताते हैं. 3 प्रॉब्लम പറയുന്നത്. देखो सबसे पहला यहाँ पर ये सुनसान जगह है. ഒന്ന് ഇതെന്താണ്? ഇത് ഈ സ്ഥലം മരുഭൂമിയല്ല. ഒന്ന്, സ്ഥലം മരുഭൂമിയല്ല. 2, നേരം വൈകി. दूसरा क्या है? देर हो गई है. नंबर 3 प्रॉब्लम क्या मालूम है? नंबर 3 വേഴ്സസ് 17 17ാമത്തെ വാക്യം. 5 അപ്പവും 2 മീനും അല്ലാതെ ഞങ്ങൾക്ക് ഇവിടെ ഒന്നും ഇല്ല എന്ന് പറഞ്ഞു. हमारे पास 5 रोटी और 2 मछली को छोड़कर दूसरा कुछ नहीं. 3 प्रॉब्लम है. देखा आपने? 3 प्रॉब्लम. नंबर 1 विल्डरनेस, नंबर 2 टाइम बहुत हो गया, नंबर 3 5 रोटी और 2 मछली के अलावा. तो ये लोग ज्यादा किधर देख रहे? यीशु को देख रहे कि प्रॉब्लम को देख रहे? യേശുവിനെയാണോ നോക്കുന്നത് അതോ പ്രോബ്ലമിനെയാണോ നോക്കുന്നത്? प्रॉब्लम. ये टाइम अच्छा नहीं है. रिसेशन आ गया दुबई में. रिसेशन आना दुबई में. मैनेजर अच्छा नहीं है. मैनेजर बहुत ही प्रॉब्लम है. उसका प्रॉब्लम, इसका प्रॉब्लम. हम लोग सबको देखकर हम लोग उधर इधर सब कंप्लेन कर रहे. When are we going to look at Jesus? यीशु को कब देखेंगे? यीशु उधर है. यीशु അവിടെ ഉണ്ട്. Jesus is a good provider. Why I cannot? I don't know about you. मैं ऐसा लगता है कि मेरा चर्च का विश्वासी को मेरे से ज़्यादा विश्वास वाले लोग हैं मेरे चर्च में. എൻ്റെ സഭയിലുള്ള പലർക്കും എന്നെക്കാട്ട് കൂടുതൽ വിശ്വാസം ഉള്ളവരാ. നിങ്ങളുടെ കാര്യം, എൻ്റെ കാര്യം പറയാം. Where I see Jesus in my situations, or are we just look at the situations? और टाइम बहुत हो गया, अरे निर्जल भूमि है, अरे इतना ही आत्मा. how I can do that? You know what Jesus said? യേശു ने क्या कहा मालूम है? verses 16 16ാമത്തെ വാക്യം. അവർ പോകുവാൻ ആവശ്യമില്ല, നിങ്ങൾ അവർക്ക് ഭക്ഷിപ്പാൻ കൊടുപ്പീൻ. उन्हें जाने की आवश्यकता नहीं है, तुम उसे खाने को दे दो. तुम उसको खाने को दे दो. हम लोग बोलेगा प्रभु जी सुनसान एरिया है, टाइम भी नहीं है और हाथ में 5 रोटी और 2 मछली, आप क्या करें? आर यू ओके? കയ്യിൽ ഒന്നുമില്ല, മരുഭൂമിയാണ്, പിന്നെ സമയം ഇത്രയായി, അങ്ങ് ഓക്കെ ആണോ? അങ്ങ് എന്ത് പറയുന്നത്? ഞങ്ങൾ കൊടുക്കാനോ? തുമാരെ ആത്മേ കുച്ച് നെയ് മുझे മാലൂം. നിങ്ങളുടെ കയ്യിൽ ഒന്നുമില്ലെന്ന് എനിക്കറിയാം. വേഴ്സസ് 19 19ാമത്തെ വാക്യം നോക്കിക്കേ. വാപ്പർ क्या लिखा है? तब उसने लोगों को घास पर बैठने को कहा और उन 5 रोटी और 2 मछलियों को लिया और स्वर्ग को और देखकर धन्यवाद किया, रोटी तोड़ कर चेलों को दी. तो किसने दिया? यीशु ने चेलों को दी और चेलों ने लोगों को दिया.
चेलों के हाथ में नहीं है, यीशु के हाथ में है. यीशु हाथ में आपके देगा दूसरों का भूख हटाने के लिए. അവിടെ കൊടുത്തിരിക്കുന്ന കാര്യം കണ്ടോ? അവിടെ മലയാളത്തിൽ ഇങ്ങനെയാണ് പറയുന്നത്, സ്വർഗത്തിലേക്ക് നോക്കി വാഴ്ത്തി അപ്പം നുറുക്കി ശിഷ്യന്മാരുടെ പക്കലും ശിഷ്യന്മാർ പുരുഷാരത്തിനും കൊടുത്തു. അപ്പോൾ ശിഷ്യന്മാരുടെ കയ്യിലൊന്നും ഇല്ലെന്ന് കർത്താവിനറിയാം, സമയം പോയെന്നറിയാം. പക്ഷെ ശിഷ്യന്മാരുടെ പക്കൽ കൊടുക്കാൻ കർത്താവിൻ്റെ കയ്യിലുണ്ട്. കർത്താവിൻ്റെ കയ്യിൽ നിന്ന് വാങ്ങിച്ച് ഈ ശിഷ്യന്മാർ മറ്റുള്ളവർ കൊടുക്കുക. टेस्टिंग ऑफ फेथ, हमारा विश्वास का परमेश्वर इस तरह टेस्ट करता है. डोंट लुक एट सिचुएशन सर्कमस्टेंसेस. आई नो इट इज ट्रू, टाइम ज़्यादा हो गया है, निर्जल भूमि है, विल्डरनेस है. इट इज ट्रू, राइट? इट इज ट्रू. 5 रोटी और 2 मछली, इट इज ट्रू. ऑल दिस इज ट्रू. बट अबव ऑल दैट जीसस इज विथ मी. उससे भी बढ़कर यीशु मेरे साथ है. आई विल ट्रस्ट इन जीसस. आई विल पुट माई ऑल ट्रस्ट इन जीसस. मैं प्रभु यीशु मसीह पर अपना पूरा भरोसा रखूंगा. लेट मी टेल यू ब्रदर्स एंड सिस्टर्स, आई एम नॉट टॉकिंग जस्ट फाइनेंशियल सिचुएशन. आप लोग जाता हो अभी प्रॉब्लम में, आर यू जस्ट लुकिंग अराउंड योर सर्कमस्टेंसेस एंड कंप्लेनिंग एंड फेड अप एंड फ्रस्ट्रेट? आपका सिचुएशंस को देख क्या फ्रस्ट्रेट और डिप्रेस्ड हो रहे हैं क्या? लुक एट जीसस, लुक एट जीसस. जीसस कहता है गिव इट टू मी, मेरे हाथ में दो. I will fill your hands. ഞാൻ നിങ്ങളുടെ കയ്യിൽ നിറയ്ക്കാം. And you can do that. Third, മൂന്നാമത്തത് 22, 22 വാക്യം 22. तब उसने तुरंत अपने चेलों को नाव पर चढ़ने के लिए विवश किया कि वे उससे पहले पार चले जाएं, जब तक वह लोगों को विदा करे. ये दोनों जगह पर चेलों को किसने लेके गया? ഈ രണ്ട് സ്ഥലത്തും ശിഷ്യന്മാരെ കൊണ്ടുപോയത് ആരാണ്? യേശു. ഇല്ലോ കുത്के मर्जी से गए, ഇവർ തന്റെ ഇഷ്ടത്തിലാണോ പോയത്? यीशु मसीह अगर लेके जाएगा ना, उधर प्रॉब्लम नहीं होगा कर यीशु ने बोला नहीं है, प्रॉब्लम होगा. लेकिन यीशु मसीह लेके जाएगा तो उधर अबंडेंस भी यीशु मसीह देगा. കർത്താവ് കൊണ്ടുപോയെങ്കിൽ यू डोंट नीड टू वरी. प्रॉब्लम्स आएंगे, सिचुएशंस भी बहुत ही इश्यूज होंगे, बट जीसस इज इन द मिडस्ट ऑफ ऑल प्रॉब्लम्स. जीसस इज विथ एवरी बिलीवर. यीशु मसीह अपने विश्वास करने वालों के साथ है. तो यीशु मसीह ने इनको क्या कहा? गो अहेड ऑफ मी, मेरे से आगे तुम लोग चले जाओ करके बोला. यीशु उनको भेज दिया. एक आधा किलोमीटर के बीच में उनको पता चला ये आगे नहीं जाने वाला है. 1/2 കിലോമീറ്റർ ആയപ്പോൾ അവർക്ക് മനസ്സിലായി ഇനി ഇത് മുമ്പോട്ട് പോകത്തില്ല, अभी ये आगे नहीं जाने वाला. वो लोग घबराना शुरू हो गए. लेकिन यीशु मसीह क्या किया? യേശു എന്താ ചെയ്തത്? 25 വാക്യം, വേഴ്സസ് 25. രാത്രിയിൽ 4-ാം യാമത്തിൽ അവൻ കടലിന്മേൽ നടന്ന് അവരുടെ അടുക്കൽ വന്നു. ആദ്യത്തെ ഇൻസിഡന്റിൽ യേശു അവരുടെ നടുവിലുണ്ട്, ഇവിടെ യേശു ഇല്ല എന്നതുകൊണ്ട് ഭാരപ്പെടണ്ട. 4-ാം യാമത്തിലും യേശു നമ്മുടെ അടുക്കൽ വരുന്നവനാണ്. 4-ാം യാമം എന്ന് പറയുന്നത് 4 യാമമാണ്, 6 മണി തൊട്ട് 6 മണി വരെ. 4-ാം യാമം എന്ന് പറയുന്നത് ഏറ്റവും അവസാനത്തെ യാമമാണ്. അവസാന യാമത്തിലും നമ്മുടെ അടുക്കൽ നടന്നു വരുന്ന കർത്താവാണ്. देखो 25 में क्या लिखा है? और वो रात के चौथे पहर में, 4 पहर है रोमन कैलकुलेशन में, 4 पहर है. इवनिंग 6 to 9, 9 to 12, 12 to 3, 3 to 6. तो चौथा पैर जो है 3 AM to 6 AM this time. That is the last pair. That is the last. That means even आपके जीवन के एकदम एंड रोप में आएगा तो भी. उधर क्या लिखा है? चौथे पैर में वो झील पर चलते हुए उनके पास आया. यीशु मसीह उनके पास आया. Even at the last stage of your life, कोई आपके पास नहीं आएगा, but Jesus will come to your place. पहला इंसिडेंट में यीशु उनके बीच में था, ये इंसिडेंट में यीशु उनके साथ नहीं था, लेकिन यीशु उनके पास चला गया. आज इस आवाज को सुनने वाला आपके जीवन में, आर यू एट द एंड ऑफ योर रोप? ओह अभी तो मुश्किल है ब्रदर, अभी तो नहीं हो सकता है. हैव यू लॉस्ट योर होप? Look at Jesus
एंड कॉल हिम टू योर लाइफ. आपके जीवन में उसको बुलाए, लॉर्ड कम टू माई लाइफ एंड हेल्प मी, आई नीड यू, मुझे आपकी ज़रूरत है. जीसस कम्स. और जब यीशु मसीह उनके पास आया, देखिए एक मिनट जरा सोचिए, ऑलरेडी डरा हुआ है, बोट में पानी मार रहा है, उसके बीच में कोई पानी के ऊपर चल के आएगा तो പ്രൈസ് ലോർഡ് ആएगा क्या मुंह से? ഓൾറെഡി പേടിച്ചിരിക്കുക, വിറച്ചിരിക്കുക. അപ്പോൾ വെള്ളത്തിൻ്റെ മേളിൽ കൂടെ ആരും നടന്നു വന്നു കഴിഞ്ഞാൽ പ്രൈസ് ലോർഡ് ആണോ വരാൻ പോകുന്നത്? ഇല്ലോ ഡർക്ക് പോലെ ഭൂത്തായ ഭൂത്തായ डर गए. They were in fear. यीशु मसीह ने क्या किया मालूम है? That is what I want to show you. 27 verse. 27वां वाक्यम. यीशु ने तुरंत, that is very important, right? तुरंत, टाइम नहीं गवाया. യേശു പെട്ടെന്ന് ഉടനെ യേശു അവനോട് ധൈര്യപ്പെടുവീൻ, ഞാനാകുന്നു, പേടിക്കേണ്ട എന്ന് പറഞ്ഞു. ഉടനെ പറഞ്ഞില്ലെങ്കിലേ ഇവരെല്ലാം തല ഇറങ്ങി കുഴഞ്ഞ് താഴെ വീഴും. यीशु मसीह ने तुरंत क्या बोला? तुरंत उसने उनसे कहा, बातें की और कहा, ढाढ़स बांधो, मैं हूं, डरो मत. क्यों यीशु मसीह ने तुरंत बोला? क्योंकि तुरंत नहीं बोलेगा तो ये पूरा हार्ट अटैक होकर नीचे गिर जाएगा. ऑलरेडी पानी का डर है और भूत को देखा बोलेगा तो. यीशु मसीह देखो उनकी अवस्था को जानकर तुरंत, इमीडिएटली he encouraged them. He encouraged them. Take courage. Dear brothers and sisters, आज आप लोग के जीवन में किसी का करेज अगर गया है तो, डर के कारण പേടിച്ച് കറേജ് പോയ ആരെങ്കിലും ഉണ്ടെങ്കിൽ, ലെറ്റ് മീ ടെൽ യു ത്രൂ ഗോഡ്സ് വേർഡ്, ഹിസ് വേർഡ് ഇസ് ഇനഫ്. ദൈവത്തിൻ്റെ വചനം മതിയായതാണ് നിങ്ങളെ പ്രബോധിപ്പിക്കാൻ, ടു ഗിവ് യു എൻകറേജ്മെൻറ്റ്, ടു കറേജ്, ഗിവ് യു കറേജ്, ടു ബോൾഡ്നെസ് ഈവൻ ഇൻ ദ മിഡ്സ്റ്റ് ഓഫ് द सी. समंदर के बीच में जीसस इज सेइंग, टेक करेज, टेक करेज. आपके जीवन में समुद्र के बीच में आप खड़े, സമുദ്രത്തിൻ്റെ നടുവിൽ ഓൾ പോസിബിലിറ്റീസ് ഇസ് ഗോൺ, എല്ലാ പ്രതീക്ഷയും നഷ്ടപ്പെട്ടു. ജീസസ് ഇസ് കമ്മിങ് ആൻഡ് ജീസസ് ഇസ് സെയിങ് ത്രൂ ഗോഡ്സ് വേർഡ് ടുഡേ, ദിസ് ഫ്രൈഡേ, ടേക്ക് കറേജ്. അടുത്തത്, അപ്പം പീറ്റർ क्या बोलता है मालूम है? ഓ ഇഫ് ഇറ്റ് ഈസ് യു ഐ ഓൾസോ വോണ്ട് ടു വോക്ക്. അങ്ങാണെങ്കിൽ എനിക്കും നടക്കണം. पीटर का करेज देखो, टेक करेज बोला तो ये ज़्यादा ही कुछ करेज ले लिया. ധാഡസ് ബാന്ധോ बोला तो ज़्यादा ही कुछ ധാഡസ് ബാന്ധ लिया. ബലപ്പെടാൻ പറഞ്ഞപ്പോൾ വല്ലാതെ ബലപ്പെട്ടു. എന്നിട്ട് പറയും എനിക്കും വെള്ളത്തിൻ്റെ മേളിൽ നടക്കണം. യേശു മസീഹ് ഏക് വേർഡ് പോലെ, കം. 29 വേഴ്സസ്, 29ാമത്തെ വാക്യത്തിൽ യേശുവിടെ വരിക. ദാറ്റ് വേർഡ്, ദാറ്റ്സ് ഇറ്റ്. ഹിസ് വേർഡ് ഇസ് ഇനഫ് ടു മേക്ക് യു വാക്ക് ഓൺ വാട്ടേഴ്സ്. हालेलुया. यीशु मसीह आज भी ऐसा करता है क्या? हाँ, इसका मतलब ये आज नहीं फुजरा का बीच में जाके मैं भी पानी के ऊपर चलेगा बोलेगा तो गिरेगा, ആംബുലൻസ് बुलाना पड़ेगा. അതുകൊണ്ട് ഞാനിത് പറഞ്ഞ് കേട്ടിട്ട് ഷാർജയിലോ ദുബായിലോ ബീച്ചിൽ പോയി ഞാൻ വെള്ളത്തിൻ്റെ മീതെ നടക്കാം എന്ന് പറഞ്ഞ് പോയി കഴിഞ്ഞാൽ അത് ശരിയാവത്തില്ല. ഷാർജ दुबई को कोई बीच में जाके पानी के ऊपर चलने का कोशिश नहीं करना. उस दिन उन लोग के लिए किया, जीसस आज भी करेगा when you go through similar situations in your life. നിങ്ങളുടെ ജീവിതത്തിൽ ഇങ്ങനെ ഉള്ള സിമിലർ സിറ്റുവേഷൻസിലേക്ക് പോകുമ്പോൾ കർത്താവ് ഇന്നും ഇങ്ങനെ ചെയ്യും. ബൈ ഹിസ് വേർഡ് he upholds the universe. By his word he upholds the believers. क्या हुआ मालूम है? 29 पढ़िए सिस्टर, 29, 30, 31. अब भी मैं बंद करेगा. हाँ, 29 29, 30, 31. यस. उसने कहा, आ अब. तब पतरस नाव पर से उतरकर यीशु के पास जाने को पानी पर चलने लगा, पर हवा को देखकर डर गया और जब डूबने लगा तो चिल्लाकर कहा, हे प्रभु मुझे बचा. हवा को देखकर, देखो पहले इंसिडेंट में भी लोगों ने क्या देखा था? ആദ്യത്തെ ഇൻസിഡന്റിൽ അവരെന്തോ കണ്ടത്? മരുഭൂമി, 5 रोटी 2 मछली, ടൈം बहुत लेट हो गया. ആദ്യത്തേതിലും കണ്ടത് നിർജ്ജല സ്ഥലം, സമയം ഒത്തിരിയായി, പിന്നെ എന്തില്ല, കയ്യിൽ 5 അപ്പോ 2 മീനേ ഉള്ളൂ. इधर भी क्या देख रहे हैं? जीसस को नहीं देख रहे हैं, हवा को देख रहे हैं, विंड को, काटने नोके. जीसस सामने खड़ा है और कितना दूर में गिर गया मालूम है? बहुत ज्यादा दूर नहीं. जीसस स्ट्रेच करता हुआ दूर में जाकर जीसस के सामने गिरने के लिए जा रहा था. യേശു കൈ നീട്ടുന്നതിൻ്റെ അത്ര ദൂരം താൻ നടന്നു ചെന്നു. താഴോട്ട് വീഴുമ്പോൾ एक बात मुझे अच्छा लगा, डूबने के बाद पानी के नीचे से बुलबुला बुला नहीं बोला, डूबने से पहले
हम लोग पानी में गिर के 2 लीटर पानी पी के फिर भी बुला रहा है क्या? 2 ലിറ്റർ വെള്ളം കുടിച്ച് എന്നിട്ട് പോലും വിളിക്കത്തില്ല. ഇതർ ഡുബനെ സെ പഹലെ യേശു പ്രഭു मुझे बचा, लॉर्ड सेव मी. यीशु ने क्या किया? यीशु ने क्या किया? 31. ने तुरंत हाथ बढ़ाकर उसे एक थाम मिनट, यीशु ने क्या किया? तुरंत. ये तुरंत वर्ड किधर आपने देखा था? എന്നാൽ അവൻ ഉടനെ, ഈ ഉടനെ എന്നുള്ള വേർഡ് എവിടെ കണ്ടു? वर्स 27। तब यीशु ने उनसे तुरंत बातें की और कहा, ढाढ़स बांधो। हाँ, उड़ने. कुछ लोग मुझे ऐसा तरीका, पास्टर जी कुछ भी हो जाए तुरंत ये बंद करो जूम, हम लोग गाना है. ഉടനെ ഈ സൂം നിർത്താമോ, ഞങ്ങൾക്ക് പെട്ടെന്ന് പോകണം. ഉടനെ നിർത്താം, തുറന്ത് ബന്ദ് കരേഗ, ലേക്കിൻ യേ സുൻ കെ ജാओ, ഇത് കേട്ടിട്ട് പോ. तुरंत, इमीडिएटली स्ट्रेच्ड आउट. यीशु मसीह अगर तुरंत नहीं करता तो ये किधर रहता था? पानी के नीचे, വെള്ളത്തിൻ്റെ അടിയിൽ. जस्ट इमेजिन हमारे जीवन में भी यीशु मसीह ने हमारे जीवन में भी ऐसा तुरंत हाथ बढ़ाया. कुछ लोगों के जीवन में हाथ बढ़ाया, कुछ लोगों को हाथ नहीं बढ़ाया, मुंह से वचन से मजबूत किया. വചനത്താൽ ചിലരെ ബലപ്പെടുത്തിയെങ്കിൽ ചിലരെ കർത്താവ് എന്ത് ചെയ്തു? കരം നീട്ടി. आज प्रभु का वचन आप लोगों को धाड़स प्रभु बांधने दो. लेट द वर्ड एनकरेज यू. द वर्ड हैज पावर टू ब्रिंग यू अप, एंड हिज हैंड, परमेश्वर का हाथ, shows his strength. There is strength in his word. ദൈവ വചനത്തിൽ ശക്തിയുണ്ട്. प्रभु के वचन में सामर्थ्य है आपका जीवन के अवस्था में आपको खड़ा करने के लिए. टेस्टिंग ऑफ फेथ. Don't look at the circumstance and say, this is not good, that is not good, this is bad. Oh, brother and sister, you will keep on telling that throughout your life. Yes, that is not good, this is not good, but Jesus is good. അതും ശരിയല്ല, ഇതും ശരിയല്ല, എന്നാൽ യേശു കർത്താവ് എൻ്റെ ജീവിതത്തിലുണ്ട്. कल मैं एक फैमिली के घर पे विजिट किया. मुझे वो फैमिली में वो सिस्टर मुझे बोल रहा था, ड्यूटी का टाइमिंग ऐसा है, ये लेट आता है, फिर लेट आने के बाद खाना बनाना पड़ता है, वो करना पड़ता है, वो करना पड़ता है. एंड उसके बीच में एक बात उन्होंने बोला, लेकिन प्रभु को धन्यवाद हो, वो काम है, इसके लिए हम लोग कुछ कर पा रहे हैं. सीरियस. So it's all how we see situations. Thank you Lord for that. मेरे प्रियो, in this part of the world I know there are struggles. हम लोग स्ट्रगल से जाते होंगे, बट गॉड समटाइम्स टेस्ट अवर फेथ. हमारे विश्वास को इसी तरह परीक्षा करता है. आर यू लुकिंग फॉर रिसोर्सेस और आर यू लुकिंग फॉर मी? റിസോഴ്സസ് ആണോ നിങ്ങൾ തപ്പിക്കൊണ്ടിരിക്കുന്നതോ എന്നെയാണോ? നിർജ്ജല ഭൂമിയാണ്, മരുഭൂമി അറിയാം, പക്ഷെ മരുഭൂമിനും അപ്പം കൊടുക്കാൻ കർത്താവിന് കഴിയും കേട്ടോ. മരുഭൂമിയെ मैं जानता हूँ, लेकिन मरुभूमि में मैं रोटी में दे सकता हूँ. पानी गिरेगा तू मुझे पता है, लेकिन मैं तुझे पकड़ के खड़ा कर सकता हूँ. Let's close our eyes. Let's trust this. Let's open our mouth and pray. adharങ്ങൾ തുറന്ന് ഒരു നിമിഷം ഒന്ന് പ്രാർത്ഥിക്കാം. Lord, you will not let me drown. You will not let me go in the middle of the sea. സമുദ്രത്തിൻ്റെ നടുവിൽ എന്നെ വിട്ടിട്ട് പോകുന്നവനല്ല. ഈ സമുദ്രത്തിൻ്റെ നടുവിൽ നാലാം യാമത്തിലും നടന്നു വരുന്നവനാണ്. मेरे प्रॉब्लम के बीच में चल के आने वाला, समंदर के बीच में मुझे गिराने वाला प्रभु नहीं तू, बल्कि मेरे पास चल के आने वाला. No brother, no sister, no father, no mother can come to that place, but Jesus can come. There is no place in the world that he cannot come. There is no situations in life that he cannot come. ജീവിതത്തിൽ ഒരു സാഹചര്യവുമില്ല യേശു വരാൻ കഴിയാത്തത്. യേശുവിന് വരാൻ കഴിയാത്ത ഒരു വിഷയവുമില്ല. Let us look at Jesus. വിഷയങ്ങളെ കണ്ട് പഴുത് പറഞ്ഞ് ചാരിപ്പോകാതെ കർത്താവിലേക്ക് നോക്കുവാൻ കർത്താവ് നമുക്ക് കൂടെ കൃപ നൽകുമാറാകട്ടെ. अपनी आंखों को बंद करेंगे, हम लोग प्रार्थना करेंगे. लेट्स प्रे. 2 लोग प्रार्थना करें जल्दी, अनम्यूट करके. पवित्र आत्मा प्रेरित करने वाले, पवित्र आत्मा से भरकर सब लोग प्रार्थना करने के वक्त 2 लोग अनम्यूट करें, जल्दी प्रार्थना करें. हालेलुया, स्तोत्र.